अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़। राणा रमज़ान एसकेआर फेसबुक पेज पर बड़ी अहम शख्सियत। कासू रांगड़, शहीद कासू रांगड़, ज़िला रोहतक, तहसील गोहाना, गांव मालका सुहाना, कासू वाला। कासू रांगड़ शहीद, उसका खानदान, उसका कुणबा, यो हमने उरा टोया है मुल्तान शहर में, डेरा मोहम्मदी में। इब हम तब पूछेंगे, कासू पूरे हरियाणा में, राजस्थान में, दिल्ली में, यूपी में, पंजाब में, हिंदुस्तानी पंजाब सिखों वाला बड़ा मशहूर है पूरे इंडिया में और पूरे पाकिस्तान में। तो हम कोशिश करेंगे कि पूछां। क्या हाल है जी आपके? ठीक ठाक हो? अल्लाह का शुक्र है भाई। उम्र कितनी है आपकी? मेरी उम्र एक कम 90 साल है। एक कम 90। अच्छा, आप जो है ना, जब पाकिस्तान बना, तकरीबन कितना की उम्र थी आपकी? मेरी 12 साल थी। अच्छा, 12 साल थी आपकी उम्र। अच्छा, कासू जो रांगड़ है, हमारा दादा, वो आपका के लगा था? मेरा ताया था, सगा। सगा ताया। सगा ताया। कासू रांगड़ आपका सगा ताया था। अच्छा, कासू जो रांगड़, शहीद कासू रांगड़, वो कितने भाई थे? चार। चार भाई। तो के के नाम थे उनके ताऊ? कासू तै छोटा था भोलू। अच्छा। भोलू तै छोटा था बासा। अच्छा। उसतै छोटा था मीरबाज। अच्छा, चार भाई थे। चार भाई। एक भोलू। हाँ। दूसरा? बासा। अब्बास। अब्बास। एक भोलू, एक अब्बास और एक मीरबाज। मीरबाज और एक था कासू। सारा छोटा मीरबाज था। अच्छा, अच्छा। और इनके वालिद साहब का नाम क्या था? अल्लाह बख्श। अल्लाह बख्श। अल्लाह बख्श का बेटा कासू और तीन, एक मीरबाज, एक भोलू और एक यो अपना अब्बास। अच्छा, शहीद कासू रांगड़, उनकी गोत कौन सी है जी आपकी? चौहान। चौहान। तो भाइयों सुन लो, जिला रोहतक, तहसील गोहाना, गांव मालका सुहाना, शहीद कासू रांगड़ आला। बड़ौदे का थाना था। और मैं पूछूंगा अब तक मैं, तो उस गांव में पुआर जो गोत के रांगड़ थे, तो पुआर गोत के रांगड़ थे, रेले थे, गक्खड़ थे, अलबेला, ये भाई थे, गक्खड़, रेला, अलबेला, बहादुर। तो ये कुणबे फिर ये कुहावां मकसद ना टाबर हो करा। तो गोत इनकी पुआर थी। और इस गांव में जो शहीद कासू रांगड़ का खानदान, जिनकी गोत चौहान, ये आए थे, कौन से इलाके तै आए थे जी? कुंडे से आए थे। कुंडा। अच्छा, कुंडा एक तो यो जिला सहारनपुर आला ही है ना? जिला सहारनपुर, दरियाए जमुना के किनारे पर एक जिला मुजफ्फरनगर, एक जिला सहारनपुर, एक कुंडा और एक चुसाना। चुसाना और कुंडे का सफर 2-2.5 मील का है। कुंडे ता जमुना भी 2-2.5 मील है और जमुना पार कर दे करनाल लगा था। तो यो शहीद कासू रांगड़ के वालिद का नाम के बताया आपने? अल्लाह बख्श। अल्लाह बख्श। तो यो थोड़ा याद है आपने कि पाकिस्तान बनन ता कितने साल पहले कुंडे ता सुआने में आकर बैठ गए थे? ये तो मेरे बाबा दादे आ रहे हो, कभी पड़दादे आ रहे हो, उन्हें नहीं पता। अच्छा, आपने नहीं पता, लेकिन फिर भी मेरे अंदाजे में हो सका ये 100 साल पहले आकर बैठे हो। ये उस वक्त आए थे जिस वक्त अंग्रेजों का राज हुआ ना। हाँ। उस वक्त निकले थे। अच्छा। इनने अंग्रेजनी और अंग्रेज पकड़ पकड़ के सारा सारा दिन गांठा गुआई थी उन पे। अच्छा। उन पे गांठा गुआई ना। हाँ। तो फिर अंग्रेजा को हो गया था राज। अच्छा। राज होते अंग्रेजा ने कहा, कुंडे गांव पे माड़ा फेर दो। अच्छा। फिर ये राते रात निकल के अपने रिश्तेदारों में बड़ गए थे। अच्छा, अच्छा। कुंडा गांव बिल्कुल खाली हो गया था। अच्छा, अच्छा। फिर आप अपने रिश्तेदारों में बड़ गए। जो बाद में आके फिर कुंडा आबाद होया है। अच्छा। एक कुंडे के दो कुंडे हैं। दो कुंडे, सही। है ना? सही। एक कुंडे के दो कुंडे हैं। सही। तो वो वही आबाद है। हाँ। और हमारा कुनबा भी कुंडे में लकड़ियां का बाजे है। अच्छा, अच्छा। लकड़ियां का कुनबा बाजे है। अच्छा। हम आ गए थे सुहाने में अपने नानके की ढेरी पे। अच्छा, अच्छा। नानके की ढेरी पे आ गए थे तो काफी अरसे साल तक तो म्हारा ठीक ठाक साझा चल्या। अच्छा। फिर इनका होग्या कुछ जमीन पर बंटवारा में लड़ाई झगड़ा। तो इनने म्हारे खेत में एक खागड़ आन बड़्या। वो उठावेंगे हम, उठावेंगे, ये दो किस्से मिक्स हो गए। अच्छा। एक तो आप यो बता रहे कुंडे की दास्तान, यमुना के किनारे कुंडा गांव, और फिर वही म्हारी बात सच्ची साबित हुई, दिल्ली और दिल्ली के चारों कानी हरियाणा था। आज का हरियाणा ही हरियाणा कोनी, यो मगरबी यूपी, सहारनपुर, शामली, मुजफ्फरनगर, गाजियाबाद, दरवाजा खोलिए भाई थोड़ा। अच्छा जी, बिजनौर, मुरादाबाद, मेरठ, मथुरा, आगरा, अलवर, भरतपुर, बीकानेर, यो अंबाला, शिमला, गुड़गांव, तो ये सारे हरियाणा था। अच्छा जी, 1857 में बगावत शुरू करी थी रांगड़ों ने, अंग्रेज गेली लड़े थे रांगड़। बहादुर शाह जफर का साथ दिया था रांगड़ों ने। दुनिया ने दिया होगा, लेकिन हम अपनी बात करां, क्योंकि म्हारी तारीख जो गायब है, न फिल्म बनी, न ड्रामे बने, न किताबों में लिखी ना। तो मुसलमान नाम पर लीडरी करण आलों ने भी म्हारे गेली तासुब करा, और जो म्हारे हिंदू भाई हैं उठा, राजपूत, गैर राजपूत, उनने भी तासुब करा, तारीखदानों ने। तो हम दोनों तरफ तासुब की चक्की में पिस रहे हैं, वे बहादुर लोग। हम उस तारीख ना तलाश करण की कोशिश कर रहे हैं। तो कुंडे के अंदर बाबा जी, ताऊ जी ने फरमाया कि 1857 में अंग्रेजों गेली लड़ा था शहीद कासू रांगड़ के दादे पड़दादे। उठा एक बड़ी मोरका हुई और इसी तरह चारों कानी मोरके हुई, एक गाम के दूसरे गाम, उसके उस गाम। तो इस तरीके तै यो कहानी है। तो यो एक बहादुर और लड़न भिड़न आलों की धरती है, और हमलावर भी जो आंदे रहे 1100 साल जिब भी यहीं लड़े, फिर ये अंग्रेज दौर में लड़े तो 1857 ताईं ये वो जमीन दुनिया की, अंग्रेजों ने एक तो दुनिया तै जमीन दी, म्हारे लोगों की जागीर खोसी। तो ये 1857 में आपका जो खानदान, आपका कुणबा, शहीद कासू रांगड़ का कुणबा, कुंडे ता हुआ आ गया, जिला रोहतक, तहसील गुहाणा, गांव मालका सुहाणा। सही है जी? जहाँ पुआर थे। आपकी गोत आपने बताई, शहीद कासू रांगड़ की चौहान। अच्छा, इब जिब आ गए उरा, यानी सुहाणे में, उरा फिर जो मशहूर जो वाकया होया, एक तो उसके बाबे दादों ने उठा अपनी बड़ी तारीख दिखाई कुंडे में, एक तारीख बनी उरा सुहाणे में। सही है जी? तो यो थोड़ा बताओ कि आपकी उम्र 12-13 साल थी, जब पाकिस्तान बन गया, ऐलान हो गया, वो तो हमने पूछेंगे। यो जो कासू, जो अपना ताया, हमारा दादा, मेरा दादा, वो जब शहीद होया और आपका भी मकसद के ताया लगा आपका, आपका ताया मेरा दादा, तो जब वह पाकिस्तान का ऐलान हो गया, तो उस तक कितने साल पहले कासू शहीद होया था? यो वाकया के है थोड़ा? तो मैं तो पैदा भी नहीं हुआ था उस वक्त। अच्छा। जब शहीद होया था। अच्छा। मैं आपको बताऊं सारी बात। अच्छा। ये मेरा वालिद साहब मुझे बताया करता। अच्छा। मैं बासे का हूँ। हाँ। वो मेरा वालिद साहब बताया करता कि बासे के हो आप? बासे का। कासू का भाई जो बासा था। बासा। आप अब्बास अली। अब्बास अली। हाँ, मोहम्मद अब्बास। हाँ। अच्छा जी। तो वो बताया करता कि बोला, भाई, हम तो जो है ना, हाँ। कुंडे का लकड़ियान है हमारा। सही। और इसी तरह का आके सुहाना में बस गए थे। अच्छा। 5 साल पहले वो वाकया। अच्छा, अच्छा। फिर मेरा ताया मरा ना, हाँ। मेरे ताया की दो शादी थी, उसमें तो कोई बच्चा नहीं हुआ उसका। अच्छा। हम तीना की औलाद हाँ। अच्छा। भोलू की। अच्छा। और बासे की। हाँ। और मीरबाज की। अच्छा। तीना की औलाद हम मौजूद हाँ उरे। हाँ। और अल्लाह का शुक्र है, म्हारा पूरा टब्बर बैठा उरे। अच्छा, माशाल्लाह, माशाल्लाह। और भी खानदान म्हारा पूरा बैठा उरे, कुंडे वाला का। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तीन बाबा की औलाद हम, तीनों बाबा की औलाद यहीं बैठी है। सही, यानी शहीद कासू रांगड़, उसकी औलाद कोनी हुई थी, सही है जी? औलाद कोनी हुई। और शादी थी, औलाद कोनी हुई थी। औलाद कोनी हुई। अच्छा, दो शादी हुई, औलाद कोनी हुई। फिर उसके जो भाई थे, एक अब्बास अली, हाँ। और एक भोलू, भोलू। और एक मीरबाज। मीरबाज। अच्छा, आप हो अब्बास अली के बेटे, हैं जी? बेटे, हाँ। अच्छा, यानी आप यो कह रहे कि आपकी पैदाइश, पाकिस्तान का जब ऐलान होया, 12 साल उम्र बताई आपने। 12 साल। और आप कह रहे कि भाई पाकिस्तान बणन तै पहले कासू शहीद हो चुका था और आपकी पैदाइश तै पहले। हाँ। तो यो थोड़ा बताओ कि जब आपकी पैदाइश तै पहले, तो कितने साल पहले शहीद होया होगा? एक अंदाजा आपका सुना हो आपने। मेरा तो ख्याल करे कम से कम भी 20 साल पहले। पाकिस्तान बणन तै कोई 20-22 साल पहले। साल पहले। अच्छा, हाँ जी। 20-22 साल पहले। यो आपका नाम भाई, हम आपके धोरै आवां जी। यो भी उसी खानदान का है, शहीद कासू रांगड़ के। तो यो जी आपका नाम भाई? मेरा नाम जी लियाकत अली है। लियाकत अली आपका नाम है जी। हाँ जी। और आपके वालिद साहब का नाम? जाफर अली जी। जाफर अली। और दादे का? गुलाम अली। गुलाम अली। पड़दादे का? पड़दादे का तो फिर ये अल्लाह बख्श है फिर। हाँ, क्या था? पड़दादे का तो भाई। अच्छा, इब थोड़ा यो बता, शहीद कासू रांगड़ का तो औलादे नहीं हुई, दो शादी है। हाँ। एक उसके बेटे का नाम अब्बास अली, हाँ जी। एक मीरबाज, बिल्कुल। और एक भोलू। भोलू। तो आप इन तीनों में तो ये अलग भाई थे उसमें? अलग अलग थे। अलग थे। अलग थे, यानी इसी गांव में थे और भी। गांव में। सही। यानी कासू जो था उसका गेल और भी मकसद ताए चाचों में थे। ये कासू ताया हमारा। ताया था। इसका भी ताया हमारे भाई। यानी इस तै यो जाहिर हुआ, कासू के वालिद का नाम के बताया जी? अल्लाह बख्श। अल्लाह बख्श। अल्लाह बख्श के भाई की औलाद हो आप? भाई की औलाद है। अच्छा, अल्लाह बख्श के भाई का क्या नाम था? इमाम बख्श। इमाम। इमाम बख्श। कासू का दादा कितने भाई थे? मैं थे तीन भाई। अच्छा, कासू जो दादा कासू शहीद, उसका तीन भाई थे, हैं? तीन। उसके दादे के, हैं जी? हमारे बाबे का नाम था अल्लाह बख्श। हाँ। और एक बाबे का नाम था गुलाम अली। अच्छा। एक का नाम था नजरा। नजरा। हाँ। एक नजरा और एक गुलाम अली, हाँ। और एक अल्लाह बख्श। अल्लाह बख्श। एक बाबा सैना क्या कहते हैं? बाबा सैना तो पहुंच गया तो उसको वो तो नबूत गया हुआ अभी। उसको बाद कोई नहीं। यानी कासू के दादा जो है ना, तीन भाई थे, हैं जी? अच्छा, आप उन में तै हो, हैं जी? हाँ जी। आपके दादा का नाम क्या हो गया जी? गुलाम अली। गुलाम अली, गुलाम अली में तै हो। आप कितने भाई हो? हम जी चार भाई हैं। अच्छा, और आपके दादा जो हुए कितने भाई थे? मेरे दादा थे जी, अपना तीन भाई थे। अच्छा, हाँ जी। ना, वो तस्वीर नजर नहीं आ रही। ये मैं वो बोल रहा हूँ फिर। अच्छा। ये थारे तै कहा था, बताइयो मन्नै यार, मेरे ऐसे बताया नहीं, बोला ना, ना, ना। कौन बोला? यार। यो प्रोफेसर लजपाल हमारा बैठा भतीजा। ये आया कुछ? अच्छा, गुलाम अली। अच्छा भाई, यो तस्वीर नजर आ रही है किसी नै नहीं? या मेरा मोबाइल का सिस्टम हो गया खराब, पता नहीं 3-4 दिन तै। यो कोई बताइयो जो लाइव सुन रहे हैं, ये कड़ै चले गए, मन्नै इन्हों बिठाए थे। भाई, तन्नै दिख रही है तस्वीर? हाँ जी, आ रही है। हैं? कितनी देर वास्ते गायब हुई थी? पता नहीं, मैंने बंद कर रखा। बस यार। परवेज ने बुला अपना वकील। वो उठ के चला गया। चेयरमैन है। बुला, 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 बुला। ये आ रही है। हाँ, ये बाहर ही है जी। ये बाहर ही है। अच्छा, नजर आ रही है? ये बाहर ही है। हाँ, आ रही है। थारे तै यही तो ड्यूटी लाई थी, एक तो काम नहीं करते हमारे लोग यार, जो ड्यूटी ला दें पूरी नहीं करते। अच्छा जी, यो, चुप हो जाओ थोड़ा। अच्छा जी, यो शहीद कासू रांगड़ का जो है ना भतीजा है जी। अच्छा, आप कितने भाई हो? हम चार भाई जी। चार भाई हो। तो के के नाम आपके भाइयों के? बड़े भाई का नाम था खुर्शीद अली। अच्छा। उससे छोटा मैं लियाकत, मेरा नाम लियाकत है। हाँ। लियाकत अली। अच्छा। मेरे छोटा मोहम्मद इकबाल। अच्छा। और उससे छोटा है शराफत अली। शराफत अली। अच्छा, तो आपकी उम्र कितने को होगी भाई? मेरी उम्र जी 70 साल है इस वक्त। और आपके वालिद साहब का कद इंतकाल होया? तकरीबन 6-7 साल हो गए जी, इंतकाल होए ना। 6-7 साल हो गए। हाँ जी। उसकी उम्र कितनी थी? तकरीबन 15 साल बताए हैं हिंदुस्तान से जाए। शादी इसकी इंडिया में हुई थी। अच्छा जी, भाई 15 साल उम्र थी। हाँ जी। अच्छा, क्या नाम था? जाफर अली। जाफर अली। तो उसके तो याद था सब कुछ? हाँ जी। अच्छा, अच्छा। तो उरै इस गांव में, यानी शहर में बैठे आप डेरा मोहम्मदी में? हाँ, ये हमारा अपना एड्रेस है, तहसील जिला मुल्तान, निज़्द बहावलपुर बाईपास चौक। अच्छा, अच्छा। मुजफ्फरगढ़ रोड और डेरा मोहम्मदी बस्ती है हमारी यूनियन काउंसिल के अंदर। अच्छा, अच्छा, यो थोड़ा बता, कुछ याद आ, जिस तरह बात करा करां थे शहीद कासो रांगड़ के हवाले तै, काफी लोग इंटरव्यू भी लेण आए होंगे थारे धोरै, और फिर जिब पाकिस्तान बना तो एकदम उरे ही आके बैठे मुल्तान, या कहाँ आया था आपका खानदान? ये हमारे भाई ने पता है ना। हाँ जी। हाँ जी। पहले तो हमारा गांव टूटा था ना। हाँ। ये तोड़ा था मिलिट्री ने आके। अच्छा। खेतां में सुल्तान हिंदू का। अच्छा। उस पर जमा होंदे रहे एक महीने तक। अच्छा। उनकी जरूरत नहीं पड़ी भी हमला कर द्यां मैं। अच्छा। हमने सब ने अपने हथियार बना दिए थे, हमारे पे भी राइफल थी और तोपखाने चार बना के हमने चारों पासे गांव के ला दिए थे। अच्छा। तो फिर मिलिट्री की 3 अगस्त हटाओ, हम अमन के लिए आए। अच्छा, रुकिए थोड़ा। सिग्नल नहीं आ रहे आपके। पाकिस्तान का जब ऐलान हो गया और आपकी उम्र 12-13 साल थी, तो मालका सुआणा यानी कासू रांगड़ आला, शहीद कासू रांगड़ आला, जो पुआर गोत के रांगड़ राजपूत और फिर आपकी गोत चौहान, क्योंकि आप कासू रांगड़ का जो कुणबा उसमें तो हो और कुंडे तै आए, तो जिब पाकिस्तान का ऐलान होया तो जिब भी हिंदुओं ने हमले करे थे मालका सुआणे पर। हाँ। एक तो पहले की लड़ाई थी। हाँ, पहले की लड़ाई थी, फिर हमला होया। अच्छा, इब आप पहले यो बता दो कि हरफूल जाट जो था, उसके गेल ये लड़ाई क्यों हुई थी, कद हुई थी? क्योंकि पाकिस्तान बनन तै पहले, 20 साल पहले वो शहीद कर दिया। हाँ। हरफूल जाट ना, सही है जी। अच्छा जी, वो शहीद कर दिया, तो उन दिनों में वो किस बात पर लड़ाई हुई थी, के मसला था, पहले वो बताओ, फिर हम यो पूछेंगे जब पाकिस्तान बना, जब गामों पर हमले हुए। हाँ। हैं जी, थोड़ा यो बताओ। वो मसला था, ये रामचौड़े के खागड़ गाय छोड़ रखी थी हिंदुआं ने। अच्छा। रामचौड़े गाय होती बहुत ज्यादा, जंगल में खावे थी, पीवे थी, उनका मालिक कोई नहीं था। अच्छा। उनमें जो सांड था नी, वो खागड़, वो सांड जो था हमारी जो फसल में आने गया। अच्छा। फसल में आया तो मेरा ताया जो ना काटने गया ना, हाँ। तो उन्हें मारण खातर आया हुआ। अच्छा। मेरे ताया ने उसका दोनों हाथां की सोटी मारी, वो सिर में। अच्छा। सिर में लग के सोटी उसकी जमीन में मुंह लग गया जाके। अच्छा। वो मेरे ताया ने लाल करके सारे मुसलमानों को खड़ा दिया। अच्छा, वो झोटा। सांड, हाँ। सांड, बैड़ा, बळद। बळद। अच्छा, अच्छा, बळद। बळद। गां कोनी, बळद। बळद। अच्छा, उनने गलतफहमी फैला दी, ना तो गां मारी। हाँ। हालांकि गां उनने कोनी मारी थी। सही है, झूठी बात है। खागड़ मारा था। हाँ। खागड़ मारा था। हाँ। तो फिर वो खड़ा दिया सारे मुसलमानों से। अच्छा। ये पूरे गांव, 12 गांवों की पंचायत आएगी। अच्छा। भाई, तुम जो है ना, इसका अच्छा, लाठी तै मारा था? लाठी तै मारे। अच्छा, न्यू बतावां कि शहीद कासू रांगड़, आपका ताया, म्हारा दादा, बोला उसका जो सिर था, माशाल्लाह, बड़ा चौड़ा सिर था, हैं जी, कद 8 फुट था, और एक दलेर बहादुर, खाली वो लठ मारा तो खागड़ उसते ही मकसद गिर गया नीचे। गिर गया था। अच्छा। गिर गया था, गिरते उसका लाल करके खड़ा दिया वो। पूरे गांव था? पूरे गांव से। अच्छा। और फिर पूरे गांव के, 12 गांवों की पंचायत आई, भाई महाराज, तो तुमने ये मार दिया, इसका न्याय दो तुम इसका। अच्छा। वो बोले, भाई, एक गाय छोड़ दो तुम। हाँ। और 3000 रुपये जुर्माना थारे पे। अच्छा। मेरे ताया ने मौलवी से पूछा, भाई, इस तरह से बात है। मौलवी साहब बोला, भाई, थारे में ताकत है तो उनको जवाब दे दो, नहीं तो तुमने दंड देना पड़ेगा। अच्छा। तो मेरा ताया ने जाके 12 गांवों की पंचायत को कह दिया, भाई, जाओ अपना काम करो, हम कुछ नहीं देंगे। अच्छा। तो सारे इस बात पे ना दुश्मनाई पैदा होगी। अच्छा। दुश्मनाई पैदा होगी, फिर इनने प्रोग्राम बनाया, गंगाने की, सुआने की लड़ाई हुई दिन रख के। अच्छा। दिन में। अच्छा। इनने मुसलमान उस वक्त सुआना और गंगाना, गंगाना हमारा 2 मील था। गंगाना। गंगाना। अच्छा। जंगल में लड़ाई हुई, वहाँ इतना गलबे की लड़ाई हुई, काफी बंदे भी मर गए थे, जख्मी बहुत हो गए थे। अच्छा। फिर उसमें गलबे की लड़ाई में अंग्रेजां का दौर था, सबसे ज्यादा सजा मेरे ताए की हुई। अच्छा। किसी की 2 साल की हुई, किसी की 5 साल की, किसी की 3 साल की, सबसे ज्यादा मेरे ताए की 10 साल सजा हुई थी। अच्छा। 10 साल सजा होकर रोहतक से मुल्तान भेज दिया। अच्छा, यानी आप यो कह रहे, शहीद कासू रांगड़ आपका ताया, जिब खागड़ का लठ मारा, फिर वा जाटों गेली लड़ाई हुई और फिर यो आपना मसला बताया, तो फिर उसनै सजा हुई रोहतक की अदालत ना। अदालत से। और रोहतक की अदालत में सजा हुई और जेल जो है ना, वो मुल्तान जेल में आया। मुल्तान जेल में। यानी ये वही शहर, जिस शहर में आपां बैठ कर बात कर रहे हैं, तो इस शहर के अंदर जेल जो थी, तो वो मुल्तान में सजा हुई, 10 साल की। मुल्तान में सजा हुई। अच्छा, फिर क्या होया? यहाँ से 3 साल उसनै माफी मिल गई। अच्छा। और यहाँ कलाम मजीद पढ़ गया वो। अच्छा, कुरान शरीफ पढ़ी उसने? कुरान शरीफ पढ़ी उसने। अच्छा। 7 साल माफी, 7 साल उन्नै काटे, 3 साल माफी के मिले। अच्छा। यहाँ से जेल काट के जब गया ना वापस, हाँ। फिर इन हिंदुआं ने अलार्म बनाया। अच्छा, सही। मारने का। अच्छा। हिंदू रल लिए सारे गंगाणे के, म्हारे सुहाणे का भी बंदा मैं रल लिया। सही। वो था हमारा रिश्तेदार। अच्छा। लटुरिया। अच्छा। जिसकी ढेरी पे हम गए थे। अच्छा। जिनके साथ, वो भी उनके साथ मिल गया। अच्छा। लटुरिया भी। वो रांगड़ था जो मिल गया? रांगड़। जाटों गेली। जाटों गेली। जाटों गेली रांगड़ मिल गया। रांगड़ मिल गया। ये वो रांगड़ जो मिल गया, वो पुआर गोत का रांगड़ मिल गया या चौहान गोत का? पुआर गोत का। पुआर गोत का रांगड़ मिल गया। गया इनके लिए। अच्छा। इनने पैसे देके उससे और फूल जाट से। अच्छा। और कुछ रिश्ते का लालच देके। अच्छा। गंगाणे ने। अच्छा। और वो जो है, भाई इसने मार देते हैं। सही। और इनने वो मिलिट्री का भाग्या था। हाँ। और फूल जाट। अच्छा। और मकरूर मिलिट्री का भाग्या था, तो उसने फिर दीवार में बैठ के। अच्छा। 2-3 दिन पहले पता तो लग गया था। सही। कि बंदा कोई मारण खातर फिर जा तुमने। अच्छा, अच्छा। ये खेत में, जंगल में मेरा चाचा मीरबाज तो सानी काट रहा था हाथ के गंडासे के लिए। अच्छा। और भोलू किक्कर पे खड़ा था, किक्कर डाली काट रहा था, किक्कर पे चढ़ रहा था। सही, सही। और कासू घोड़े पे चढ़ के आया था, उस वक्त इनकी रोटी लेके, और वो जमीन देखता फिर रहा था, भाई जमीन कौन सी बाही है, के करे, इनने के नहीं करे। सही। वो जरा दूर था इनसे। अच्छा, अच्छा। ये दोनों भाई नजदीक थे, जल में जाल के नीचे ने गाड़ रखी थी। अच्छा, अच्छा, अच्छा। वो जो है ना, उन्हें बैठ के मीरबाज का गोली मारी। अच्छा। दीवार में बैठ के। सही। मीरबाज का गोली लागी पट में। अच्छा। भोलू उसका भाई बड़ा। सही, सही, सही। वो बोला, "क्या बात हुई भाई?" पहली गोली मीरबाज का मारी। मीरबाज का मारी। मीरबाज का लागी पट में गोली। यानी शहीद कासू रांगड़ के भाई का मारी गोली, है? वो मीरबाज का। भोलू ने ऊपर से छाल मारी किक्कर के। अच्छा। कुहाड़ी उसके हाथ में थी। अच्छा। वो भाजा कुहाड़ी लेगा, बोला, "तेरी बेटी है," बोला, "काफर सामने आ कोने से।" अच्छा। वो एक किले का चक्कर देकर अपना सामने मैदान में लिकड़ा, उस पर तो हथियार था। हाँ। अब भोलू उसकी तरफ भागा ना, कुहाड़ी लेके, भोलू के मारी ने गोली दो। अच्छा। उसके पेट में लागी, उसकी आंख दो बाहर निकल गई, वो तो ऐसे पकड़ के बैठ गया भोलू तो। अच्छा। वो ऐसे पकड़े और कासू रुक्का देंदा रहा, "ठहर जो बना देंदो, ठहर जो बना देंदो।" अच्छा। इतना में कले कले मरते रहे। भोलू को, कासू जो गया ना भाज के उसकी तरफ, कासू को दो गोली कासू के मारी उसने छाती में। छाती पे हाथ रख के उसने, कासू ने उसके लाठी मारी, मोढे पे ला के उसकी, मामूली सी मोढे पे ला कर खाले तो वो ऊपर निकलता, खाले में लग के सोटी के दो टुकड़े हो गए। अच्छा। तीसरी गोली फिर मारी कासू को उसने। अब कासू भी खत्म हो गया वहाँ, भोलू भी खत्म हो गया। दोनों भाई? दोनों भाई शहीद हो गए। गांव के लोग कोनी साथ दे रहे थे? गांव का लोग था ही नहीं कोई जंगल पे। वो खेत 2-2.5 मील था हमारा, मैंने अच्छा, देखा है। खेत में? खेत में। अच्छा, फिर म्हारा चाचा पूरा लग गया था, वो हल बाह रहा था, वो भाग गया लठ लेके। एक गोली उसके मारी। अच्छा। उसकी रीढ़ की हड्डी में गोली लग गई उसके। अच्छा। वो भी बच गया था, जिंदा रह गया। अच्छा, ये गोली मारण में सिर्फ हरफूल जाटे था या हरफूल जाट के लिए और भी कुछ लोग आ रहे थे? कल्ला ही था। कल्ला ही था। कल्ला ही था। अच्छा, अच्छा। कल्ला ही था वो। अच्छा। वो भाज गया। अच्छा। मार के चारां ने। सही। वो बोला, "भाई, आज तो मैं तो राम ने बचाया। हाँ। सारे मेरे ऊपर आने के मरे हैं।" अच्छा। और दो मौके पे मेरे ताए मर गए। अच्छा। फिर उनकी लाश उठा कर ले आए, रोहतक ले गए। अच्छा। रोहतक ले जाने के बाद पोस्टमार्टम हुई ना, हाँ। हमारे ताए कासू का दिल कौन से, कौन से मरे? भोळू। हाँ। भोळू, कासू मर्या। हाँ। भोळू मर्या। हाँ। इन दोनों का पोस्टमार्टम है। यानी फिर कासू भी शहीद और भोळू भी शहीद। तो यो थोड़ा भाइयों ने पता लगना चाहिए, सिर्फ वाकया कासू तक का याद है, लेकिन ये बता रहे हैं इसके ताया जी थे सगे शहीद कासू रांगड़, तो उस वाकये में शहीद कासू रांगड़ भी होए और शहीद कासू रांगड़ के जो भाई भोळू, तो दोनों शहीद होए। सही है जी। तो शहीद जो कासू रांगड़, उसतै पहले उसने सजा हुई 10 साल की रोहतक की सेशन कोर्ट तै, फिर वो मुल्तान आए। मुल्तान जेल में 10 साल सजा थी, 7 साल रहे, 3 साल माफ होगी। और इस मुल्तान में उसने जेल में 7 साल सजा काट का शहीद कासू रांगड़ गया। फिर उस गाम में दोबारा जिला रोहतक, तहसील गोहाना, गाम मालका सुहाना, उठै जिब गया, तो फिर हरफूल जाट, तो उसने वो पुरानी जो दुश्मनी थी, असल में किसी का भेज्या होया था, मुखबर था, या यो बात फैला दी थी कि भाई इसने तो गां जो है ना, क्योंकि बामण पखंडी, बामण जो है ना, ये शैतानी सोच रखण आले, हालांकि उसने तो वो लठ मारा था, एक हुआ कटड़ा, एक हुआ कटड़ी, और एक हुआ अपना बछड़ा, एक हुआ बछड़ी। बछड़ी था गां, और बछड़ा उसने खागड़ कहवां। हाँ। तो बछड़ा जो है ना, लठ उसका मारा था। उसका मारा। और उनने अफवाह फैला दी, भाई, इनने तो गां मार का म्हारी माँ और पूरे गाम तै खुआ दी। न्यू बात है ना जी। हालांकि रांगड़ गां की इज्जत करें थे, क्योंकि बाबे दादे का एक हिसाब था, फिर मुसलमान हो गए, एहतराम था। तो बामण ने हमेशा मजहबी लड़ाई बनाई और वह अफवाह फैलाई, कुछ शरारती जाटों ने जो है ना, यो ड्रामा करा। तो यो लड़ाई तो थोड़ी सी थी, लेकिन मजहबी लड़ाई, तो यो अहम पॉइंट है। और आपने बड़ी अच्छी यो जो तफसील बताई है, सिर्फ कासू रांगड़ ही शहीद नहीं, उसका भाई भोळू, वो भी शहीद होया। अच्छा, भोळू की भी शादी हो रही थी? भोळू की भी शादी हो रही थी। अच्छा, हो रही थी। अच्छा, अच्छा, इब उठे ही वापिस आ, जड़ै मैंने बात रोकी। तो यो जो अपना दोनों में शहीद हो गए, हैं जी? जंगल में हो गए। जंगल में। तो जंगल सुहाने तै कितना दूर था? सुहाने कम से कम 2-2.5 मील जगह थी वो। अच्छा, 2-2.5 मील था। देखी हुई है। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। तो आपने देखी है, 12-13 साल उम्र थी, याद होगी आपकी। देखी। तो यानी सुहाने तै आगा जंगल में, हाँ। वो खेत में, अपना खेत में काम कर रहे थे। क्यारियां का खेत बाजे तो हमारा वो क्यारियां का। अच्छा। और नहर के नजदीक था, मोरी बची वहाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। है ना? सही। नहर की मोरी भी उसमें गढ़ में से पाट रही थी। अच्छा, अच्छा, सही। हाँ। तो उठै यो वाकया होया। इनकी लाश गई रोहतक। हाँ। इसका दिल तोल्या, कासू का 1.25 सेर का दिल होया था। अच्छा। डॉक्टर ने। अच्छा, मेडिकल भी होया था शहीद कासू रांगड़ का? हैं? मेडिकल दोनों का होया। दोनों का मेडिकल होया। दोनों का होया। दिल कितना तकरीबन? 1.25 सेर दिल तोल्या डॉक्टर ने उसका। अच्छा। वाह जी वाह। वाह जी वाह। और फिर 3 दिन तक उसकी लाश में तो खून जा रही था। अच्छा। भोलू की लाश में तो बदबू हो गई थी, बतावें। हाँ। और उसकी लाश जंती बंदा था, हाँ। उसकी 3 दिन तक लाश में तो फिर भी खून जा रही था। अच्छा, अच्छा, अच्छा। फिर वो दफना दिए थे। यानी कुरान पाक पढ़ी उसने, हाँ। नमाज पढ़ा था, हाँ। हैं, और फिर झूठा इल्जाम लाया। वो फिर वो दफना दिए। फिर मेरा चाचा मीरबाज ने पटका तार दिया, भाई, भाई का बदला लेके बांध दूंगा, बदला लेके बांध दूंगा। अच्छा। फिर मेरे बाप बोला, भाई, अब दो भाई रह गए, भाई, हाँ जी। म्हारे को बदला नहीं लिया ना, लोग हंसेंगे। और तो जो है, पटका नहीं तारना था तने। हाँ जी। अच्छा। वो फिर 1 साल नहीं गुजरने दिया उसने। अच्छा। मेरे बाप ने और मेरे चाचे ने। सही। वो चार बंदे थे और ये अच्छा जी। वहाँ चार बंदे थे। हाँ। और ये तीन थे। अच्छा। इनने जाके नहर के पुल पे हाँ। लड़ाई हुई गंडासा की। अच्छा। लाठियां की। अच्छा। तो फिर न्यू मुकाबले में एक दूसरे को गाली देंदे रहे। अच्छा। वो उसका नाम था लटूरिया। अच्छा। लटूरिया वो मेरी दादी ने मिला रास्ते में। अच्छा। मेरी दादी बोली, "ये जवानी बेटे ते मिला, इन्हें दारा मरवाण खातर दो दो तने मरवा दिए, दो को तने मरवाओगा।" हाँ। वो बोले, "आजा, सारा ने चुप के तेरा आगे ढेरी कर दूंगा।" अच्छा, कौन बोला? लठोरिया। लठोरिया। हाँ। यानी जिब अपना दादा कासो शहीद हो गया, उसका भाई भोलू शहीद हो गया, हाँ। और अस्पताल में, मेडिकल में दिल बड़ा लिकड़ा, हाँ। तो उसके बाद का वाकया बता रहे आप यो। हाँ, भाग गए। फिर कितने भाई बच गए थे उसके? दो। दो बच गए थे। दो बच गए थे। अच्छा, फिर वो ये दोनों जो ना, हाँ। जाके ना नहर के पुल पे 50-40 आदमी खड़े थे, ब्राह्मण। अच्छा। उन्होंने रोक दिए। अच्छा, बामणों ना? ब्राह्मण ने। अच्छा। बोला, लड़ाई लड़ूई खत्म हो गई, आगे ना जाओ। अच्छा। पीछे तो आ गया लठोरिया। अच्छा। जिसने मरवाए थे। अच्छा। मरवाना वो था। हाँ। ये जो है ना, मरवाण आला, धोखा देण आला अपना ही रांगड़ था, हाँ। मालका सुहाने का। सही है जी? हाँ, हाँ। म्हारी कोशिश है, हमने नफरत कोनी, जो सच है सच है, झूठ है झूठ है, जो हकायक है उस पर बात होनी चाहिए। अपना ही धोखा देवा और अपने ने ये गद्दारी करी जी। अच्छा, वो और जो गद्दारी करी, वा जो है ना, थारी गोत तो चौहान, और उसमें रेले, अलबेला और गक्खड़, बहादुर के। लठोरिया ब्याह वापस है ना। वो तो रिश्तेदार थे हमारे। अच्छा, तो ये चार टाबर हैं, हो सका पांचवा भी है, बागड़ी भी कहवा थे, बागड़ी भी थे ये। बागड़ी तो लठोरिया है। अच्छा, बागड़ी थे। लठोरिया और बागड़ी थे। अच्छा, अच्छा। अच्छा, आज भी, सुनियो, आज भी भाइयो, सुहाना, मालका सुहाना, शहीद कासू रांगड़ आला मालका सुहाना, हिंदू रांगड़ राजपूत आज भी मौजूद हैं उस गांव में, जिनकी गोत पुआर है। मेरा ताया बुंदू तकरीबन सन 1995-96 में मालका सुहाना रोहतक गया था, उन तै मिल के आया था। तो मैं राजपूत खून चिबर भर का रोए मिले थे मेरे ताए गेली। तो इब भी जो है ना मकसद याद तो आवा है बात सारी। तो आपने जो वाकया बताया कि वह जो शहीद हो गया जो कासू रांगड़, उसका भाई भोलू, और फिर जो दो भाई बच गए थे, हैं? दो बच गए थे। अच्छा, दो भाई बच गए थे। फिर वह लठोरिया मारा। अच्छा। लठोरिया का सिर तार दिया ने। अच्छा। नहर के पुल पे। अच्छा। लठोरिया का सिर तार दिया नहर के पुल पे, तो मेरी दादी भी वहाँ मौके पहुंच गई। अच्छा, लठोरिया कौन था? लठोरिया हमारा नानका लागे थे। नानका लागे। गद्दारी करी। पे गए थे मैं सिवाने में। अच्छा, अच्छा। ये गद्दारी इसने करी थी। अच्छा। लठोरिया ने। लठोरिया ने। हाँ। तो असल गद्दार लुटेरिया था। लठोरिया, लठोरिया, वो भी रांगड़ था। इसने मौका दिया, इसने सब कुछ ने मरवाए। अच्छा। हमारे बाबे का सौरा है यो। अच्छा, आप बताओ थोड़ा जी। ये जो लठोरिया था ना, हाँ। लठोरिया तो हमारा बाबा सैन में ब्याह था ना, कुंडे से आए थे। हाँ। लठोरिया के खानदान में ब्याह था, लठोरिया का, इसका अपना क्या नाम था इसका भाई का? साबर। साबर। अच्छा। साबर लठोरिया दो भाई थे। अच्छा। इस घर में हमारा बाबा ब्याह था। अच्छा। पहले तो ये ठीक रहे, बाद में रोला ये पड़ा भी जमीन दो हमारी दादी का हिस्सा। अच्छा। इनने कहा भी घोड़ी के पैर धरण वाला सुम भी कोनी देवा तुम जमीन हम। अच्छा। असल में भी के चल रहा सारा। सारा जमीन पर चल रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। पूरे फसाद बने। फिर वो जो उसका सिर, इतना मेरी दादी पहुंच गई वहाँ। अच्छा। मेरी दादी बोली, बेटा, इसकी 10 आंगली। दो भाई जो बच गए, उन दोनों भाइयों ने उसका सिर तारा जिसने मुखबरी करी थी। लठोरिया की। लठोरिया का सिर तारा। सिर तारा। अच्छा। सिर तार के मेरी दादी बोली, इसकी 10वां आंगली हाथ काट दो, 10वां पैरां काट के नहर में गेर दो। अच्छा। नहर थी बड़ी बड़ी दो। अच्छा। दोनों नहर बराबर बराबर थी। अच्छा। एक चांदी गांव कानी जावे थी, एक जिले हिसार में गई। अच्छा। हमारे तो मुंड पाटा थोड़े। तो वह करवा दिया, सिर उठा दिया उसका। अच्छा। सिर उठा के गांव में ले आए। हाँ। 10 बजे मारा था। अच्छा। गांव में जाके और रुक्का पड़ गया, लठोरिया मार दिया, लठोरिया मार दिया। अच्छा। वो बगैर सिर के दफना दिया। अच्छा। बगैर सिर के दफना दिया और सिर जाके गेरा प्रसिद्ध हमारी नहर में फिर। अच्छा। बहुत बड़ी नहर थी प्रसिद्ध में। अच्छा। फिर मेरा बाप और मेरा, इसका भोलू का बेटा था नूरा। अच्छा। ये पेश हो गए दोनों। अच्छा। मेरे बाप पेश नहीं हुआ। पुलिस के आगे पेश हो गए। आगे पेश हो गए। अच्छा। निरे दिन के बाद में फिर मेरे बाप भी पेश हो गया। अच्छा। पेश हो गया तो केस चल पड़ा। केस चलते चलते वो ब्राह्मण वकील खड़ा कर दिया हमने एक। अच्छा। ब्राह्मण वकील मिल गया उन गेले। वकील थारा मिल गया उन गेले। उन गेले। हाय हाय, के बात है। चाचा ने लग गया पता। अच्छा। मेरा चाचा बोला, "बहन लो काफिर मिल गया और तुम दूसरा वकील खड़ा करो।" अच्छा। फिर लाहौर से वकील खड़ा करा, तो दूसरा ले गए जी। अच्छा, लाहौर तक। लाहौर से। यानी लाहौर आए थे। लाहौर आए तो थे। लाहौर तो दारुल हुकूमत थी पंजाब की। सारा। वो जो फिर केस चला, मेरा चाचा बोला, साहब, जज ने बोला, "साहब, दो भाई ने पहले मरवा दिए म्हारे।" हाँ। और हम दो बच रहे हैं। अच्छा। ये नहर में तै लाश काढ़ के, हाँ, म्हारे पीछे लगा दी इनने। अच्छा। लटूरिया तो मुसलमान था। हाँ। उसकी मुसलमानी कोनी हो रही थी। अच्छा। उसकी मुसलमानी कोनी हो रही थी। अच्छा। लटूरिया तो मुसलमान था। हाँ। ना उसका सिर है, ना उसके पैर है, ना उसके हाथ है। हाँ। और ना उसकी मुसलमानी हो रही। हाँ। फिर मुसलमान की मुसलमानी क्यों नहीं हो रही? हाँ। इस नुक्ते पर अल्लाह ताला को हुक्म है, बरी कर दिए। अच्छा, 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 अच्छा। बरी कर दिए। सही, सही। बरी करने के बाद में दोनों भाई घर आ गए। दोनों भाई? दोनों भाई। दोनों भाई, एक का नाम के? बासा। बासा। मिरबाज। मिरबाज। बड़ा छोटा मिरबाज। आप बासे के हो, हैं? बासे के हो। अच्छा, आपका वालिद और मीरबाज। मीरबाज। सही। घर आ गए। घर आ गए। इननै सजा जो है ना माफ, मकसद कोनी हुई। कोनी हुई। लाहौर का वकील है, उसने अच्छा केस लड़ा। हाँ। अच्छा, फिर आगे जाके जी? फिर आगे जाके उनने प्लान बना फिर मीरबाज मरवाने का। अच्छा। चलता रहा किस्सा। उनने फिर मीरबाज ने ले गए रात ने बुला के धोखे से। अच्छा। मीरबाज ने बोले, "आ जा भाई, पानी का हिसाब करिए।" और खास दोस्त था मीरबाज का, दोस्त ले गया बुला के। नाम ले उसका? मंगता। मंगता। मंगता नाम था इनके, अच्छा, कुणबे का, उन्हें के कुणबे का। बागड़ी। अच्छा। बागड़ियां का। अच्छा। वो ले गया बुला के, "आ जा भाई मीरबाज, पानी का हिसाब खातर बुला रहे।" अच्छा। मीरबाज चले गया। अच्छा। अब मेरा बाप जा रहा खेतां में पानी वो बागड़ी कुणबे के थे, मुखबर जो थे। अच्छा, अच्छा। वो मेरा बाप पानी लाके आया था खेतां में से। तो उनने तो चारों पासे से फैर खोल दिए उसके। अच्छा। उसके सारे फैर लाग गए उसके, गोली लाग गई उसके। अच्छा। मीरबाज के। अच्छा। उन्होंने ऊँट बिठा रखा था लाश ठाण खातर। अच्छा। उनने बाहर के बंदे बुला के, धानक थे, पता नहीं कौन से गांव के थे। हाँ। वो उनने मारा दबा। अच्छा। उनने बाहर के बंदे बुला कर सारे अपने बच्चे जो है ना, तो मकानां का ताले लगा लगा के गंगाने गांव में चले गए थे वो। अच्छा। पहले बना रखा था उनने। अच्छा। तो मेरा चाचा बड़ा होशियार था, उसने सोची इतनी लाश ठाएंगे। अच्छा। उन्हें भाज के एक इस तरह मकान था, उसकी बैठक थी, उसमें बैठक में बड़ के अंदर ले कुंडा ला लिया उसने। अच्छा। और ललकारा दिया, "ला बहनचोद, आगे कौन है?" वो भाज के बड़ गया एक बाग में। अच्छा। गांव के बाहर बाग था। फिर उसका तो गोली तो लाग गई थी। भाई, वो मेरा बाप आया खेतां में से, बोला, ये छोटा बोला, "अब बासे, मीरबाज तो मार दिया।" और कहा, मेरा बाप भाग्या, लठ लेके उनके मोहल्ले में गया। उनका सारे मकानां के ताले लागे पाए। अच्छा। उनके सारे गंगाना जाटां के बिग्गे बालक। अच्छा। फिर मेरे बाप का आवाज सुनी ना उसने, मीरबाज ने, उन्हें कुंडी खोल ली, अपना पटका तार के बांध दिया, चलो गोली लग गई। अच्छा, मीरबाज ना। हाँ, मीरबाज। गोली भी लग रही, अपना पटका तार का खुद बांध दी। खुद बांध दिया। पहले कासू शहीद हो गया, हाँ। फिर भोलू शहीद होया, हाँ। फिर मीरबाज का इनने गोली मारी मुखबरों ने। मुखबर। फिर आपका वालिद बचा खाली, बचा। अब्बास। बचा। फिर वह मेरा बाप रह गया कल्ला। हाँ। और मेरे ताया का बेटा भोलू का था, वह कुछ 11-12 साल का जवान हो गया। अच्छा। वह म्हारे रहा करते चमार के नौकर दो। अच्छा। वो मेरे देखे दोनों। सही। चमार के, भूरा था नाम उसका। अच्छा। एक का नाम इसे था, मेरे भूल गया। हाँ। वह म्हारे हट के नौकर उसके जा लागे, जिनने मरवाया था वह। अच्छा। मंगते के। अच्छा। उसके जा लागे तो उनके भी बड़ी तकलीफ थी मेरे चाचे मरने की। अच्छा, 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 अच्छा। इसने नूरे ने बोले कि नूरे, सही। अब आते ने मौका दिखावां। हाँ। अंदर कमरे में सोए। सही। और वहीं मैं भी तेरे साथ चलूं, तो मार दे उसने। अच्छा। चमार का भी और नूरा भी दोनों चले गए रात ने। अच्छा। चमार के ऊपर खया पर चढ़ कर, उसका हवेली थी बहुत बड़ी, घोड़ी थी उसकी मशहूर, घोड़ी भी बंधी थी कमरे में। सही। और बंदूक भी टंग रही थी। जब गया ना अंदर, उसने गेट खोल लिया पहले। अच्छा। गेट खोल के तो उसने देखा, लाट जलाई, बैटरी थी उस पे, देखा तो बंदा खाट पे कोनी। बंदा खाट पे कोनी। अच्छा। बंदा अंदर चले गया घर अपने। अच्छा। घरे में ऐसा करे। उन्होंने पहले बंदूक ठाई उसकी। अच्छा। फिर घोड़ी खोली। अच्छा। घोड़ी थी उसकी बहुत मशहूर। बंदूक किन्ने ठाई? नूरे ने। दूरे ने? नूरे ने। नूरे ने। नूर मोहम्मद ने। अच्छा। नूर मोहम्मद ने बंदूक ये ठाई। भोलू का है नूर मोहम्मद, जो भोलू मर लिया। अच्छा, अच्छा। उसका बेटा है भोलू का या। अच्छा, अच्छा, भोलू का। इसने फिर बंदूक ठा ली और अच्छा। घोड़ी भी खोल ली उसकी। अच्छा। बाहर चमार का तो वह भी पीछे बिठा दिया। अच्छा। इसने घोड़ी ले जाके बाहर गांव से निकल के तो मार के तो दिया तार। अच्छा। तू अपने घर जा, मैं जाणू, मेरा काम जाणे। अच्छा। इन्हें घोड़ी दाबी धर के गंगाणे ले गया। भोलू का बेटा नूरू मोहम्मद है, नूरू। जो गंगाणे ले गया। गंगाणे में से एक दीवाना जाट मेरा भी देख्या हुआ। अच्छा। उसका सोने का धान चढ़ रहा था। अच्छा। महाराज आकर दवा। के नाम था जाट का? दीवाना। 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 कौन से गांव का था यो? गंगाणे का। निगाने का? गंगाणा, गंगाणे का। गंगाणे का। अच्छा, गंगाणे का। वो बोला, "उरे लिया रे।" बोला, "तेरे बस की नहीं है, मैं शीराज काट के आऊंगा बड़ी दूर।" अच्छा। वो बोला, "भाई, ले 200 रुपए और तेरी ओड़ तै घोड़ी मर गई।" अच्छा। "तन्ने भी नहीं मिलती, तू जा अपना काम कर।" अच्छा, अच्छा, अच्छा। वो तो जाके 200 रुपए उसने तमार के से दे दिए। ना तो अपने बच्चा ने दाने खड़ा और ये बंदूक अपने आप रख ली। अच्छा, अच्छा, अच्छा। बंदूक बगैर लाइसेंस की दी वो। सही। उसने पर्चा करा दिया नूरे के नाम का। अच्छा। भाई, नूरे ने मेरी घोड़ी खोली। अच्छा। बंदूक का तो नाम नहीं लिया, बंदूक तो थी ना बगैर लाइसेंस की। हाँ, हाँ। तो बंदूक इसने रख ली। अच्छा। फिर पंचायत आंदी रही, हाँ, पर्चा कटवा दिया नूरे के नाम का। अच्छा। थानेदार आ गया, थानेदार था मिर्जा, मिर्जा एक। अच्छा। थानेदार बोला, "नूर मोहम्मद, हाँ, घोड़ी दे दे।" अच्छा। अब घोड़ी का तो मैं बाल भी नहीं देता, मैं तो बंदा मान गया था। अच्छा, अच्छा। मन्ने मेरे चाचे का दुख था। सही। मेरे चाचा ही ने मरवा मेरा धोखे से, सही। बुला के ले गया। सही, सही। तो वो बोला, "अच्छा, तने सच बोला, मैं पंचायत में बात गेर दूँ, अपनी जान छुटा लूँ।" थानेदार बोला। अच्छा, अच्छा। वो पंचायत में बात गेर गया। सही। अब सारी पंचायत आंदी रही, इन्हें ठकरांदे रहे। अच्छा, अच्छा। फिर ये जलवाना की पंचायत ले गई। सही। जलवाना था हमारे तो 20 मील। अच्छा, जलवाना। हमारा नानका भी था उड़े का। अच्छा, जलवाना तो करनाल में था। करनाल में था। यानी आपका, या रोहतक में था। हाँ। यानी फिर करीबे था, है ना? करीबे था। नानके करनाल है इनके। अच्छा। हमारा सारा खानदान जलवाना का है। जलवाने के मडाड़ थे सारे। हाँ, सारे। सही, सही। तो वो ऑर्डर पे समझ ले। सही। ये पंचायत आई 30-40 आदमी। अच्छा। रात ने लेके आया, ना टुकड़ा पक्या, फिर उस ना खड़ा गया। बुला लिया, मेरा बाप बुला लिया, नूरा बुला लिया। अच्छा, अच्छा। नूरा काख तले लाठी दे खड़े गया, मेरे बाप बैठ गया खाट पे। अच्छा, अच्छा। एक पोला, पोला था जलवाना का पंचायती। अच्छा, अच्छा। पोला बोला, "रे छोरे, हाँ। एक काख तले लाठी दिया खड़े, घोड़ी तेरे में बोले है।" अच्छा। नूरा बोले, "तेरी छोरी चूत बोले है।" अच्छा, ऐसे, अच्छा, थोड़ा मुंह तै अदब तै काटो। हाँ, रांगड़ की तो यही बात है। रांगड़ की तरह गाल ठोकी उन्हें सीधी। अच्छा। गाल ठोकी तो पंचायत उठ गई। अच्छा। सवेरे में इसका बाप बोला, गुलाम अली, हाँ। हमारा बाबा लग गया था। हाँ। वो बोला, "नूरे, इन्हें रोटी कर दे।" अच्छा। नूरा बोले, "मैं सूर न खड़ा दूं।" अच्छा, इनकी, अच्छा। बाण मरी जिब रांड, जिब नहीं पंचायत लेकर आए, तीन, हाँ, चार रांड होई बैठी है। हाँ। और आज ये घोड़ी के पीछे पंचायत लेकर आ गए। अच्छा, अच्छा। अच्छा, एक और बात सुनो जी। हाँ। यो जी, अब तो कोशिश करा कि थोड़ी अहम मालूमात मिला, न्यू तो बात करते रहो, अहम तो सारी ये मालूमात है ना। पॉइंट तलाश करने चाहिए, न्यू तो सारी रात बैठे रहो, हाँ, किस्से तो खत्म नहीं होने ना। अच्छा जी, यो आपने बता दिया कि अपना पहले खागड़ जो था अपना, उसका लठ मारा, और उससे पहले भी लड़ाई थी, और भाई फिर सजा होगी, फिर 10 साल सजा हुई, फिर वह 3 साल जो है ना माफ करी, 7 साल के बाद चले गए। उठै फिर जो मुखबरी करी किसी रांगड़ ना, और, हैं जी? लकूरिये ना। तो उसने गद्दारी करी, फिर हरफूल ने जंगल के अंदर जो है ना वो गोली लुक का बैठा था, मारी दो भाइयों का, जिसमें कासू भी शहीद हो गया और कासू का भाई दूसरा कौन सा बता, भोलू, भोलू भी शहीद हो गया। बच गए दो, एक मीरबाज और एक अब्बास। बाद में फिर मीरबाज और अब्बास और उसकी औलाद ना, वो जो जिसने मुखबरी करी, उनका लठ मारे जाकर ना, वो मार दिया। फिर उनने सजा होनी थी, कोई वकील कर लिया, बामण उन गेली भी मिल गया, क्योंकि कुछ जाट फिर उनका साथ दे रहे थे मुखबरों का। सही है जी। तो फिर इन किसी ने कहा कि भाई ये तो गलत है वकील, तो एक लाहौर का वकील, उसने लाहौर आले वकील ना उनकी सजा माफ करा दी, अब्बास की और इसकी मीरबाज की। बाद में फिर उसने जो मुखबर थे उस खानदान और उन कुछ जाटों ने मिलकर फिर जो है दोबारा इसका मीरबाज जो है ना वो शहीद कर दिया। तीन भाई चले गए। सही है जी। बाकी बच गया अब्बास। फिर मीरबाज इस अब्बास और मीरबाज की औलाद और कासू का तो औलादे नहीं थी, फिर भोलू की औलाद, इननै मिलका फिर लठ लुठ मारे, वो एक किस्सा लड़ाई चलती रही जी। सही है, उरा ये खत्म हुई बात। ईब यो बताओ कि पाकिस्तान जब बना, आपकी उम्र 11-12 साल थी और कासू का वाकया जो उसकी शहादत हुई, वह पाकिस्तान बनन ता 20-22 साल पहले का वाकया है। सही है जी। अच्छा, ईब आप जो है ना, जब पाकिस्तान बना तो इस मालका सुहाना जो है, इस पर जिब भी हमले करे थे, हमले होए थे या, हैं? होए थे, पहले भी होए थे। अच्छा, हमले होए। होए। जब उरा आए आप तो उस गांव पर हमले होए। हाँ। तो वे हमले किसने करे, कुछ याद हो, सुनी हो? वो हमले जी सारे हिंदू चढ़ के आ गए थे म्हारे पे। अच्छा। सारे। हिंदू कौन कौन से चढ़ के आ गए? जाट, गंगाना, हाँ। मोरखी, हाँ। और एक के नाम से बम्बेवा। अच्छा। और खेड़ी। खेड़ी। ये पांच सात गांव तो हिंदुओं के म्हारे लवे लवे थे। अच्छा, ये हिंदू के गांव थे। और म्हारे गांव में भी हिंदू थे। अच्छा, सुनिए बात। थारे गांव में एक तो पुआर गोत के रांगड़ राजपूत थे, हिंदू राजपूत, सही है जी, पुआर गोत के। दूसरे बामण थे। बामण थे। चूड़े चमार थे। चूड़े चमार थे। और कौन कौन? सहसी कौन थी? सहसी भी थे। सहसी भी थे। अच्छा, जाट भी थे मालका सुहाना में? जाट कोनी थे। जाट कोनी थे। अच्छा, जाट कोनी थे। जाट कोनी। तो इब ये जो अपना हिंदू थे जो इस गांव में, हाँ। ये हिंदू और फिर बराबर बराबर में जो गामों के थे, सुहाने के बराबर में, तो इन सुहाने पर हमला करा। सुहाने पर हमला करा। तो जब हमला करा तो सुहाने में रहन आला हिंदू राजपूत इन थारा साथ दिया, उनका दिया या साइड में हो गए वे? उनका साथ दिया। अच्छा। मैं तन्ने बताऊं साहब। अच्छा। वो फिर मीरबाज जीवे था उस वक्त। एक हिंदू रांगड़ था हमारा गांव में, जाना। जाना। उसका बेटे का नाम था पृथ्वी शाह। अच्छा। और एक का नाम था उसका बेटा हरिसिंह। अच्छा। उनका बाप जो था ना जाना, हाँ। वह मेरा चाचा मीरबाज और नूरा भैंस लुआण जावा थे, उनके मोहल्ले में गए नहीं, वो आपस में हिंदू हिंदू लड़ रहे थे। अच्छा। हिंदू हिंदू लड़ रहे, वह हिंदुआं ने कह रहा वह जाना। अच्छा। अब बहन तो तेरी क्या जरूरत है, इस गांव के हमने शेर मरवा दिए। अच्छा। वह जाना बोल्या। अच्छा। मेरे चाचे ने सुन लिया मीरबाज ने। अच्छा। मीरबाज बोला, "ठहर जा काफर से।" वो तो भाज के घर में बड़ गया। अच्छा। तीसरे दिन मेरा चाचा बोला, "ए नूरे, इसकी लाश ठाणी है मार के।" अच्छा। उसका रकबा था हमारे गांव के लवे लवे, सुहाना के। अच्छा, किसका रकबा? जाना जाट का। जाना जाट का। जाना हिंदू था। हिंदू। हिंदू जाना था। हमारे गांव का ही था। अच्छा। उसका रकबा था 10 मरबे। अच्छा। और 10-12 नौकर काम करया करते उसके। अच्छा। उसमें नाके नुक्के कर रहे वक्त है, और नूरा डांगर चरांदा चरांदा आ गया नूंगे ते। वो बोला, "अरे, के करे हो?" अक नाके पक्के कर रहे, रात में पानी छूट गया, मोरी का पानी बहुत ज्यादा था उसका। अच्छा। नाके नहीं रुके थे। अच्छा। तो वो बोला, "के करोगे?" अक पानी लावांगे रात ने। अब पानी में कौन कौन रहे? के मालिक खुद रहे, उसका बेटा रहे, हमारा सारे नौकर रहे। रमजान का महीना था। अच्छा। वो तो भाई मीरबाज से आके बता दिया उसने। मीरबाज तरावी पढ़ के हाँ। और लिकड़े बाहर। मीरबाज पे गंडासा था, नूरे पे लाठी थी, गांव से लिकड़े। अच्छा, आपकी बात और मैं रोकूं। जिब यो जाट जो थे, इन गेली लड़ाई झगड़ा, किस्म के आना जाना, इतना गांव मालका सुहाना, ये जो जिस तरह रेले या फिर ये अलबेले, गक्खड़, बहादुर आले, ये इन गांव के लोगों ने बीच में आकर कोई ऐसा किरदार नहीं करा भाई, ये लड़ाई खत्म हुआ और यो थारा कोई साथ दिया जावा या उन्हें समझाए जावा, ये तमाशा ही देखते रहे। मैं न्यू कहते भी हिस्सा क्यों मांग्या इनने अपनी? और मुसलमान साथ देने वाले भी बतेरे थे। हाँ। अल्लाह का शुक्र है। हिस्सा इस चीज का, क्योंकि ये जो आया था आपका खानदान कुंडे था, हाँ जी। तो ये सुहाने आले मामे लगा थे। मामे, ये लटूरिया मामा था। अच्छा, लटूरिया मामा। साबर मामा था। इस लटूरिये की तो वह दी थी। अच्छा, अच्छा, अच्छा। साबर लटूरिये दी थी। अच्छा, अच्छा। और ये कहवैं थे भी हिस्सा तो मैं कोनी देंदा अपना। अच्छा। अपनी जमीन कुंडे छोड़े, अच्छा। इस पर लड़ लड़ मरे, आज लड़ मरे। अच्छा, फिर सुन आगे। इनने जाके गाम ते लिकड़े ना, हाँ। उन्हें बात दी, सर्दी की मौसम थी, रजाई ओढ़े बैठा था खाला के ऊपर वो। अच्छा। दोनों बाप बेटा और नौकर पानी लगा रहे थे। वो बोला, उन्हें नूरे ने भी पता कर लिया, थारे बाद में पानी कौन काटेगा। तो उसने आवाज दी, उन्नै देख लिया आंदे, और बोला, "कौन आया?" अच्छा। नूरा बोला, "मैं था फलाना, जिसका जो पानी बाद में लुढ़ रहा।" अच्छा। इतनी देर में मीरपाल ने बांध दिया उसके मर्या गंडास, वो तो गेर लिया। अच्छा। उसके बेटे ने कसी मारी बगा के नूरे के, नूरा बच गया, नूरे के कसी लग गई। उसका एक लठ मारा हलवा सा, वो भाज गया। वो तो काढ के चक्कू मेरे चाचे ने उसका गला लाल कर दिया। भाषण दाबड़ा के लिख रहा है, ये देखिए थोड़ा। हाँ, भाषण दाबड़ा लिख रहा है। यो के लिख रहा, हाथ, ये भाषण है। सांड मारने का जिक्र था। के? अगर सांड मारने का जिक्र था। सांड। हाँ, सांड मारण का जिक्र था। युद्ध का है मेरे ख्याल में। हाँ। अच्छा। सही है, वो न्यू पूछना चाह रहा कि सांड तक का जिक्र होना चाहिए। यो आप ये अपना के भाषण धाबड़ा, यो रोड है जात का ना, रोड। रोड है। रोड, रोड। उरे आपां के वहाँ रोड, उठे रोड बिरादरी है। रोड बिरादरी है। बिरादरी। और ये मरटे राजपूत है। तो ये बड़ा अच्छा है, तो फिर हाँ। उसका गल लाल कर दिया मेरे चाचे ने। हाँ। उसकी लाश उठा के गठड़ी बांध के और उसे उठे लेके चढ़े मेरे चाचा के गोली, तारा के गोली मारी थी कासू के। नहीं, इसने तो कुछ और लिख रखा, हाथ बड़ो भी आया, पता नहीं के, आपने कुछ और कमेंट्स पढ़ लिया। नहीं, वो दूसरे बार डाबरा दूसरा है। हाँ। ये दूसरा फिर कमेंट्स कर रहा है। अच्छा। सांड मारने का जिक्र था, फिर कह रहा है, हाँ, भागरू भी आए थे। अच्छा भाइयों, यो काफी देर तक हम पूछ रहे हैं, यो शहीद कासू रांगड़ में चार भाई थे और चार भाइयों में तो जो एक भाई जो उसका अब्बास था, यो अब्बास का बेटा है, इसका नाम बशीर है जी। यो बशीर है रांगड़ राजपूत, गोत इनकी चौहान और मालका सुहाने में जो अक्सरियत में जो पंवार गोत के थे, तो ये एक बड़ी दास्तान है। पाँच छः पॉइंट पर बात है, लेकिन एक एक पॉइंट पर बात हो तो भाई घंटे लग जा। तो हमने जो भी पूछ सके पूछा है। तो ईब हम यो पूछ रहे थे कि जिब पाकिस्तान बना, ऐलान हो गया, इस पर हमले जिब होना शुरू होए तो किस किस ने करे, तो मन्ने सवाल करा था कि भाई जिस तरह सुहाने में हिंदू राजपूत पंवार गोत के जिब हमले उनने करे तो इन हिंदू राजपूत जो पंवार गोत के, जो इन मुस्लिम पंवारों के ही एक ही कुणबे के थे, तो इन्होंने साथ दिया उन जाटों का, या साइड में हो गए या मुसलमानों का दिया। तो यो न्यू कह रहा कि जो सुहाने मां, मालका सुहाने मां जो हिंदू राजपूत था, उन्होंने जाटों का साथ दिया जो लड़ रहे थे, हमले कर रहे थे। न्यू ए बात है जी? हाँ, न्यू ए। है जी? उनकी तरफ से तो हिंदू बड़े मारे गांव में। अच्छा। मोर्चा उनकी तरफ से टूटा हुआ। अच्छा। मनी मारा, हम तो इतनी दूर ले गए थे। हाँ। जितनी दूर कासमपुर है। अच्छा। ये बात तो हमने पता ही था। वो तो दबा के ले गए थे हिंदुआं ने। अच्छा, अच्छा। आज वे जूते लग रहे खाण, आज बामण ना उनका इलाज सही कर रहे हैं। वो न्यू कह रहे, ये तो राजे महाराजे तो गुज्जर थे। मेरा ताया का नाम साहिब भी, हाँ। मालका सुहाना। हाँ। वो नाम नहीं पलटन देंगे, वो जो रह के जा रहे लोग। हाँ। उन्होंने बोला, इसका नाम चलेगा। लिखा हुआ है वहाँ पे, कासू रांगड़ के नाम से। अच्छा, अच्छा। तकून एक प्लेट में। कहाँ लिखा हुआ है जी? वहीं जाओ ना, मालका सुहाना। अच्छा। तो मैं गूगल पर सर्च करके मैंने देखा है, तो उसका जैसे उसके अंदर इन हो रहे हैं, तो दरमियान में उन्होंने एक छोटा सा चौक सा बनाया है और तकून एक पिलर बनाया हुआ है। अच्छा। उस पिलर पे कासू रांगड़, मैंने भी देखा खुद। कासू रांगड़ का सुहाना लिखा हुआ है हिंदी जबान में। अच्छा। और ये वाकया भी लिखा हुआ है हरफुल जाट वाला उसके ऊपर। अच्छा। हाँ, यानी उसका बहादुरी के सिले में उस गांव का नाम जो है ना, हाँ। तो उन्होंने कासू के नाम अच्छा, इस तरह है, आपने अच्छी बात करी। हरियाणा में काफी जाट भी हैं, राजपूत भी हैं, हिंदू और कुछ और बिरादरी भी हैं। ये वो अच्छा भी कहवां कासू ने। देखो, जो अच्छा, अच्छा कहना चाहिए। एक ने वीडियो बनाई, बोला, "यार, ये तो बामणों ने वो ढा दी थी उल्टी, उसने तो गां गूं तो कोनी भाई मारी थी।" सही है जी बात। इब वो जाट कहवां हैं। तो देखो, आज भी म्हारे थारे ना, वो मस्जिद छोड़ी आए, घर छोड़ी आए, म्हारी थारी तारीख है, उठे के वहीं भेजन लग रहे। गलतफहमी में दुश्मनी हो कर पता लगा तो फिर एक दूसरे का एहसास भी हो जा करा ना। ठीक है भाई। सही। यो लिख रहा है कि कासू का सुहाना के नाम से मशहूर है। हाँ, मैं इसके साथ ही मेरा घर है। अच्छा, अच्छा, अच्छा। यो बड़ा अच्छा आदमी है, भाषण दाबड़ा। भाषण दाबड़ा लिख रहा है। हाँ, तो यो भाई रोड जात है, मरटे राजपूत हैं, बल्कि इसके बड़ों ना तो जो मुसलमान थे, वह स्टेशन तक छोड़ के आए ये, समझे बात? तो यो मकसद, अच्छे भी थे, अच्छे भी थे। जो बात है, अच्छे भी थे, और जो अच्छे हैं, अच्छे ही कहवां, लेकिन म्हारी कोशिश यो है कि हम किसी के खिलाफ कोनी, जो अच्छा, अच्छा होणा चाहिए, बुरा है, बुरा होणा चाहिए। बुरे नै हम अच्छा नहीं कहंदे और अच्छे नै हम बुरा नहीं कहंदे। तो भाई, यो बात यो है, यो हमने पूछा, कोशिश करी। शहीद कासू रांगड़ पहली तो कहवां थे वही शहीद, लेकिन इसका तो पूरा कुणबा शहीद हो गया और एक गलतफहमी की बुनियाद पर शहीद हो गया। सही है जी। अब्बास अली हमने देखा जो 1991 में यहाँ मुल्तान में डेरा मोहम्मदी में फौत हुए थे। अच्छा। हाँ, कासू के जो छोटे भाई, 110 साल उनकी उम्र थी, वो बुजुर्ग मैंने देखा है। अच्छा, इनके वालिद साहब अब्बास की 110 साल उम्र थी, जिसके तीन भाई, एक कासू, एक भोलू, एक मीरबाज, तीनों शहीद ओठा हो गए इंडिया में, उसमें सुहाणे में। सही है जी, ओठा शहीद हो, हाँ, कासू वाला सुहाणा, ओठा शहीद हो गए। तो आप, अल्लाह ताला आपनै जिंदगी देवा। आपके कितने बेटे हैं जी? मेरे बेटे हैं दो। अच्छा, दो बेटे हैं आपके। के नाम आपके बेटे का? एक का नाम इंतजार। अच्छा। एक का इस्लाम। एक का? इस्लाम। इस्लाम। आगे उनकी औलाद है। अच्छा, अच्छा। उनके दो बेटे एक के हैं, हाँ। चार एक के हैं। अच्छा, अच्छा, माशाअल्लाह, अल्लाह सेहत देवा। अच्छा, यो बताओ, आपनै याद है सुहाणे में कितनी मस्जिद थी? मस्जिद तो चार थी। चार मस्जिद थी सुहाणे में। हाँ। अच्छा, बड़ी बड़ी मस्जिद थी? बड़ी मस्जिद थी बीच में, बहुत बड़ी मस्जिद थी। अच्छा। और एक मस्जिद हमारे मोहल्ले में थी। अच्छा। और दो मस्जिद थी, पर एक उन्होंने बहादुर क्या में थी, एक मस्जिद गुड़ा में थी। थारा मोहल्ला कौन सा था? हमारा मोहल्ला हक्कू पाना बाजे था। हक्कू पाना। हक्कू पाना। हक्कू पाना हमारा बाजे था। अच्छा। और एक लौलकिया का पाना था। हाँ। एक बहादुरकिया का पाना था। हाँ। एक गुड़ा का पाना था। चार पाने थे हमारे। अच्छा, चार पाने। अच्छा, यो जो अपना पीर ताजली रहमतुल्लाह अलैह जिसका दरबार है साहिवाल में, यो बहादुर वालों में था। बहादुर वालों में था। हाँ जी, गोत फुहार। पहले मेरे बाप ने मिले पाकिस्तान में। अच्छा। सबसे पहले। था तो करामत आला बुजुर्ग है। मेरे बाप ने सबसे पहली मिंटगुमरी स्टेशन में मेरे बाप ने मिले। अच्छा, अच्छा, अच्छा। और किसी ने नहीं मिला। अच्छा। नहीं सकर या उरे का, उरे पूरा था या नहीं गया था वहीं से। हाँ, हाँ। या उरे फौज में था या। फौज में था। फौज में था या जो ना, पीरी मुरीदी में, हाँ, गोलड़ा शरीफ वाला का मुरीद बन गया। हाँ, गोलड़ा शरीफ। बस वो फिर सारी इसको यानी पाकिस्तान जब बना, ऐलान होया, तो पीर ताजली उरा ही था पिंडी में, क्योंकि ये फौज में भर्ती होया था, इसकी ड्यूटी थी। फिर यो तकरीबन 106 साल उम्र पाई, सन 87 में उसका इंतकाल होया। उसका बहुत बड़ा दरबार है साहिवाल में, मालका सुहाणे का भी है, मालका सुहाणे का है, गोत उसकी पुआर है और आप लोगों की चौहान है। तो अच्छा, यो मैंने पूछी मस्जिद, आपने बताया चार मस्जिद, चार मस्जिद थी मालका सुहाणे में, कासू वाले में। यो बता, हमारी थारी बोली की, मेरा ताया बुंदू, अल्लाह उसने जन्नत में जगह देवा, मेरा दादा जान मोहम्मद, फिर मेरा दादा जान मोहम्मद, पड़दादा सिकंदर, सिकंदर के भाई जो सिकंदर, मौला बख्श, इलाही बख्श, अब्दुल गफूर, मौला बख्श और इलाही बख्श की औलाद बलियाली में बैठी, गुरु चक में। सही है जी, थोड़ा चुप रहियो भाई। तो गुरु चक में बैठी है। तो हमारा जो दादा जब पाकिस्तान बना, जब आए तो ये रेले भाई बन रहे थे। जाहिर बात है, वो तहसील गुहाने का जो आपने थोड़ी इस पर तफसील दी है, क्योंकि मेरे बड़े भी जाते रहे, लोग सुना, तो इब आपने तो पता है इन बातों का। तो जिस तरह तहसील जो गुहाना था, उसका मेरा ताया बताओ करा था, चौधरी मिट्ठू था ना कोई बड़ा। फिर चौधरी मिट्ठू का बेटा पता नहीं अब्दुल सलाम था या अब्दुल सत्तार या खलील, मेरे दिमाग में आगे पीछे हो रही बात। सिंदाबाद बैठे, एक का नाम हामिद था। अच्छा, हामिद था। एक खिल्लू था। खिल्लू था। खिल्लू था। हाँ। और एक का और नाम है, मेरे को याद कोनी, इनने जमीन दिवाई थी हमारी जलालपुर की। हाँ, अच्छा, ये न्यू कह वहाँ के इन पर हाथी थे, ये बहुत बड़े नवाब थे गुहाने के। तो जिब वहाँ 370 रांगड़ गिरड़ा फेरा और वह बालक बालक बच गए, तो म्हारा जो अपना दादा जान मोहम्मद, पड़दादा सिकंदर, फिर सिकंदर और चार भाई माँ गेली अपनी बुआ का आ गए थे, वो उनका फूफा लगा था। तो उरा आके वह रहन लगे। फिर 5-7 साल के बाद बलियाली आबाद होया, फैमिली सारी चली गई। बुआ ना सिकंदर लाड में रख लिया। सिकंदर ओठे ही जवान होया, आंदे जांदे रहे, फिर उसकी शादी भी न कराई। फिर जो हमारा दादा जान मोहम्मद होया, वो भी आंदे जांदे रहे। बतावा रो असार मां पाणी कोनी था, जमीन ज्यादा थी, पाणी कोनी था, जमीन ज्यादा थी, उरा रोहतक अर हिसार में पाणी था। तो म्हारा दादा फसल भी बेच्या करा था, पड़दादा बेच्या करा था, बलियाली में फौज फाज में थे। ये मेरे ताए ने बताई बात, मेरे अब्बे ने भी। सही है जी। इब वो जी पाकिस्तान बन गया, वो जो जमीन थी, क्योंकि सिकंदर जो था, वो मौला बख्श, इलाही बख्श, अब्दुल गफूर, अब्दुल गफूर का तो इंतकाल हो गया था, उनका वालिद राव ओद्दू, वो उस पर गिरड़ा फेर दिया था, 370 रांगड़ जमालपुर बलियाली आले। अरे यार, सुन तो लो यार, मैं बात ना समेट रहा यार, तो थारे आगा को मैं गुफ्तगू थोड़ी कर रहा हूँ यार, अजीब सोच है यार। तो बात यो है जी, रोहतक जो था, रोहतक में हमारा जो दादा जान मोहम्मद था, उसका वालिद सिकंदर, सिकंदर के भाई मौला बख्श, इलाही बख्श, उनकी औलाद गुरुचक पाकपत्तन में है। पाकिस्तान जब बना, वो अपना सिंध चले गए और स्वाणियों वालों के लिए। तो फिर सिंध में टंडो लियार तक गए, एक गांव था खोखर और सरकारी गांव था 16 एकड़ का हिंदुओं का, तो उठा उन्हें जमीन मिली, क्लेम मिले। क्लेम म्हारे दादे ने कोनी मिला, क्योंकि था ए कोनी, उसका तो उठा ही आ। लेकिन उठा शेख सदीकी था राजस्थानी, भाग आले के तो भाग खुले ही हैं। जो जमीन उनने मिली 500-600 एकड़, उसकी संभाली, फिर उन्हें मुकादा दिया। तो सूजाबाद में ये जो नंबरदार हैं मेरे दादे था, इनने कहा कि भाई हम 50 एकड़ लिख कर देवां थमने, क्योंकि थारे बाप ना थमना सारी उम्र खिदमत करी, के पता था ये मुल्क बनेगा। तो इस करके जो है ना मकसद मेरे दादे ना मना कर दिया, मेरे ताए ना मना कर दिया, और ना हम लेना चाहते। सही है जी, हम भीख नहीं। मेरे दादे ने कहा कि भाई थम दे दोगे, कल ना थारी औलाद पता नहीं के के हुआ। इसी तरीके तै म्हारा जो खानदान जो गुरुचक में बैठा हुआ जो हक है, उन पर वो जो जमीन है जो उनने खा रखी, गया था उरा था मुर्तजा, एक दोसू, दोसू का बेटा बशीर, बशीर का बेटा मुर्तजा, राव तस्लीम ने लेकर गया, बोला सारा कुणबा जो था ना, उठा जबार भी था अपना, संजोरे आला, जबार का भाई होटल खोल रखा था उनने। तो जबार ने कहा, है थारा कुणबा? तो ये गया, बोला, भाई सारा बंड गया, मैं अपना हिस्सा दूं। मेरा ताया बुंदू बोला, अरे भीख दी हुई कदी वापिस होई? उन्हें कम सुना था राव तस्लीम ने। बोला, के? बोला, अरे तो किसी ने 100 देवा, दूसरे दिन वापिस लेवेगा? बोला, नहीं, म्हारे बड़ों ने भीख दे दी थी ना। वो तो फसल फासल भी देवा करा थे। अरे तो दे देगा, तेरी लगाई तो कहेगी, भाई, ये के शहर के में से तो उजड़ जाएगा, समझा? तुम छोटे दिल के लोग हो हिसार के, हालांकि मैं भी हिसार का ही हूँ। म्हारे लोग बोले कितने भी अमीर हो जा, पर नाराज नहीं होवा कोई। करनाल आलों की थोड़ी नीत ज्यादा है, मैं एक हकायक बता रहा। तो फिलहाल मेरा ताया नाट गया था, सही है जी, उसने जमीन जमान कोनी ली थी, बात खत्म हुई। तो आप तै मैं सिर्फ ये भी यो पूछना चाहूँ कि आप मेरे दादा जान मोहम्मद ना जानो? आप कोनी जानते? आप जानो जी? नहीं, मेरे पैदाइश पाकिस्तान की है। अच्छा, अच्छा, अच्छा। आप तो कोनी जानते, लेकिन ये लोग सुनेंगे, मन्ना हाल हवाल जो गुफ्तगू करी है, जिस तरह के संजोरे में बैठे मालका सुहाने आले, और पहले ये टंडो लियार ता आगा बैठे थे। हाँ, बैठा, 18 पिता भी बैठे थे। थम उठे बैठे थे, तो आप भूल गए ना। जानू इनका मुंशी था। जानू सुना है नाम मैंने। चौधरियों का। मैंने सुना है नाम। हाँ, वही तो मैं पूछ रहा। चौधरियों का मुंशी था जानू, और मेरे दादे धोरा यो जो था ना, शेख के नाम था उसका, शेख था एक मशहूर जाट, उसके हरफूल जाट की तरियो। माती रेला था नहीं ओड़े। हाँ? माती रेला। हाँ। तो या भी तो ओड़ी बैठा था ना। हाँ, रेले बैठे हैं ना खोखर में रेले। खोखर में। तो फिलहाल मेरा दादा यो मन्ने अपना वाकया थोड़ा बताया, तो इस करका के हम सुहाने के हैं, लेकिन हम पीछा तो बलियाली के हैं। अच्छा। गोत म्हारी जाटू तूर और बलियाली जब आए थे तो ये चौधरी जो गुहाने आले, ये हमारे जो है ना पड़दादे का फूफा लागा था, सही, अपने रिश्तेदारों में आ जाकर फिर वापस चले गए थे। तो यो भाई, यो हमने थोड़ी पूछी है, यो थी दास्तान, और इब हम लेवेंगे इजाजत। और थोड़ी सी जो है ना, हम जो है ना, यो भाई जो है ना, एक छोटा छोटा तारुफ सा हो जाएगा। ये शहजादा पीछे बैठा है, चश्मा इसने पहर रखा, गाम इनका चांदी है, और चांदी था चिड़ी चांदी के बराबर में। 2 दिन पहले इनके दादे का हमने इंटरव्यू भी लिया था, हाजी खान मोहम्मद का। और ये बड़े, इनके सात आठ उरा बंगले हैं, कोठी है, गाड़ी है, जमीन है, जागीरदार हैं, ये अरबोपति समझिए, इसने न्यूए नहीं समझिए। ये माशाल्लाह देखो, फिर भी मोहब्बत में ये पीछा बैठा, न्यूए बात है ना भाई? हाँ जी। बाबा भी घर छोड़ के आना है। हाँ जी, बाबे ना भी घर छोड़ के आवेगा। और बाबे ना जो है ना, माशाल्लाह, यो है ना, एक अच्छे तरीके तै जो है ना, लासी और पता नहीं के के जो है ना, खाने खूने खा के जावेगा। तो अच्छा जी, यो तो आपका तारुफ हो गया, आपका भी जो हो गया जी, माशाल्लाह। यो हमारा आपका, मैं असल में ज्यादा बोल रहा हूँ ना, मेरे दिमाग में तो नाम लिकड़ जा। बशीर जो है ना, यो हमारा दादा कासिम शहीद जो है ना, उसका भाई अब्बास, अब्बास का यो बेटा है जो हमने टोया है, मैं तलाश में था। यो जी अपना भाई ना थोड़ा कम ए मौका मिला, ये इन्हीं के कुणबे में आता है चाचो का ना। लियाकत अली। लियाकत अली, यो भी भाई चौहान गोत है और कासू का ही खानदान है यो। भतीजा, कासू म्हारा ताया था। हाँ, इनका ताया था कासू, मुल्तान में रहे। बाबा का नाम गुलाम अली हमारा का। अच्छा, अच्छा, माशाल्लाह। भाई, राब्ता रहेगा आप गेली। सही है जी, राब्ता रहेगा आप गेली। यो भाई, आपना नाम भाई के बताया था? मोहम्मद परवेज, राणा मोहम्मद परवेज। राणा मोहम्मद परवेज। और इनका गांव थारा कौन सा था? सील गांव। सील गांव, सील था फिर निगाना, निगाने था फिर चांदी। चांदी। मालका सुहाना और चांदी। देखो के बात हो रही, कुदरती के मिलाप होया, के बात हो रही। मन्ना पूछा भाई तेरा कौन सा गांव, मैं कहूँ भाई मालका सुहाना, और पीछा तो बड़ियाली, बोलो वो किस तरह भाई? फिर मैं उन्हें किस्सा बताऊं। हाँ। है भाई, असल बड़ियाली के हैं, फिर आए। निकाल जो है। हाँ, वही किस्सा आपका, वही हमारा है। हमारा तो डबल किस्सा, आपका ट्रिपल किस्सा है जी। फिर यहाँ पाकिस्तान में 70 साल हो गए, हम इनके एक बात है, इकट्ठे रह रहे हैं। एक बात है, यानी पहले सील गांव, यो गुड़गांव में था, गुड़गांव में था रोहतक, निगाने में आए, निगाने था चांदी आए। वही किस्सा, उरा भी यही किस्सा। यो किस्सा जी के है, यो जी कुंडा, जो कि तहसील अपना कुंडा, जिला सहारनपुर, जमुना पार ये उठा थे 1857 में। ये वह खानदान है जो अंग्रेजों के लिए टकराया, इनकी हजारों एकड़ जमीन अंग्रेजों ने खोस ली। उठा था ये अपने मामे का, उरा तहसील, जिला रोहतक, तहसील गुहाना, गांव सुहाना, मालका सुहाना, मालका सुहाने तै वो हो गया कासू वाला सुहाना, सही है जी। तो इन्होंने एक वह कुर्बानी दी 1857 में, और फिर एक यो कुर्बानी दी बाद में इस गांव में आकर, जो हम थोड़ा बहुत पूछ सके हैं। तो आप जो हमारे बड़े हो, अल्लाह सेहत देवा, तंदुरुस्ती देवा, अल्लाह जिंदगी देवा। तो हमारी कोशिश है भाइयों के हमारी थारी बोली के लोग, उनके वाकयात, हालात, वे जो गायब कर रखी है, जिस तरह के रोहतक में बना था एमएलए उन दिनों में खुर्शीद राजपूत, राव खुर्शीद था ना जी, और असार में था राव साहबदाद खान बलियाली का जाटू गोत। और भाइयों, डस्का मीरा जी, डस्का मीरा जी में ठसका, अच्छा, ठसका जो मीरा जी है, ठसका मीरा जी में, हाँ, बता रहा हूँ, ठसका मीरा जी में सूफी अब्दुल हमीद तूर गोत थी उसकी, वहाँ भी जाटू तूर हैं, और वह लाखों एकड़ का जमींदार था। इलेक्शन लड़े थे अम्बाले में, तो म्हारे वह एमएलए बना करा था और पाकिस्तान का पहला वजीर तालीम था। ये लोगों ने पता कोनी है जी। तो वह हमारे लोग, बड़ी बात है। सूफी अब्दुल हमीद का भाई, जिस तरह के ना भाई भुट्टो साहब का वालिद सर शाहनवाज भुट्टो जूनागढ़ का वजीर आजम था, तो भाई यो फिर नवाब, यो रियासत बहौलपुर का वजीर आजम सूफी अब्दुल हमीद का भाई राव रहीम, सर रहीम था, कुछ ऐसा ही नाम था, राव रहीम, जिसके नाम था रहीम यार खान है, क्योंकि जब पटरी बिछी तो वो उठे का अहम ओहदा था उस पर। तो बड़ी पॉइंट तारीखी बात हम तलाश करा, ढूंढने की कोशिश करा, पता लगा, क्योंकि न तो हुकूमत किताबों में छाप दी, न ड्रामे बने, न फिल्म बने, न कोई मान रहा। म्हारे गेली तो ठगी जिन्ना कहूँ भाई, बड़ी बात है, नाराज होवा तो कोई होवा। सर सैयद अहमद खान लड़े रांगड़, मरे रांगड़, मरे ये लोग हुए, लोग अक्सर जो बड़े, जो हिंदू था मुसलमान होए थे, रांगड़ भी आगे, जाट भी आगे, गुज्जर भी आगे, लेकिन उस माफिया ना जिनके बड़े ईरान, इराक, शाम, वस्त एशिया, तुर्की था आए, तो वह 1857 की जंग में उनके नाम लिए, यानी वह फलाने अलवी और खिलजी और रिजवी और फारूकी और ये फलाने री, वो महाजर नाम पर भी उनने महाजर समझा जो कदी बाहर ता आए थे। हमने पंजाबी के वहाँ जो तबाह होए, बर्बाद होए, लुटे पिटे ना, जिनकी असल शहादत है, हम बानियाने पाकिस्तान, हम उर्दू बोलने वाले, हमने कुर्बानी दी, यानी ठगी, मुनाफकत। तो यो गलत चीज है, आज तक में खा रहे हैं। फिर उरे के मकामी लोगों ने हमें गाली देवा, ये उन ना गाली देवा, ये हम ना गाली देवा। हालांकि हमारी कोई लड़ाई कोनी, न किसी सिंधी गेली, न बलोच गेली, न पंजाबी गेली, लेकिन हम यो कहेंगे, म्हारे लोगों के लिए जो जुल्म अगर पंजाब तो होया, सिंध आलों का तो कसूर है कोनी ना। 30 फीसद हम पंजाब ता सिंध भेजे, मशरकी पंजाब ता मगरबी पंजाब हम बैठने थे। उरे का हिंदू सिख जो है, वह पंजाबे गया, वह कहीं राजस्थान कोनी गया। सही है जी, म्हारे गेली ठगी पंजाब आळां नै करी, सारे पंजाबी नहीं, ताकतवर जो थे। आज भी ठगी के उन शहीदों की यादगार नहीं बनी है, वाकयात गायब है। अगर वाल्टन पर यादगार बणाई है, वाकयात तमाम लिखे जावां, मोट लोहारी में के होया है जी, पुट्ठी में के होया, मालका सुआणे में के होया, जमालपुर में के होया, तमाम वाकयात कमेटी बणा लिखे जावां, जमीनों का रिकॉर्ड रखा जावा। मंगल जो राव मंगल था ना, 1857 का मुजाहिद, उसका कहीं जिक्र है? कोई जिक्र नहीं है, हमारी सारी चीज बंद है। तो मैं आपको बताऊं, किसी दौर में ये था ना रोव खरसैद। हाँ। लीडर, और ये ठोसू राम जाट था। छोटू राम, छोटू राम। छोटू राम। जाट। हाँ। और एक रांगड़ था। इनने बाणिया ने सारा जमीना रहन रख ली थी। छोटू राम जाट बना वजीर। वजीर माल। वजीर माल। भाई वजीर बना था। और रांगड़ बना था, पता नहीं, मेरा नाम याद कोनी उसका। याद कर ले, मेहरबानी कर, पाणी पिलाओ भाई, याद तो कर, उस रांगड़ नाम तो टोंदे फिरां। इस वजीर माल ने तो ये तखड़ी बाणिया की टंगवा दी थी, जिसमें भी वजीर माल बन गया। वो अपनी जमीन बेच के इसने बेच के सारा इन्हें जाके लंदन पढ़ा है जाके बरतानिया में। फिलहाल मन्ने यो सुणा, छोटू राम जो है ना, हम भी कह देंगे, दादा छोटू राम बड़ा अच्छा इंसान था, इंसान दोस्त था, जाट था, और जो था, जो सच है, वो माननी चाहिए। जो उरा बाणियों ना जुल्म करे, ब्राह्मण ना जुल्म करे, मकारी अयारी करी, झूठे जो है ना उन पर खाते बनाए और उनकी जमीन अपने नाम करी, तो छोटू राम ने बड़ा एक जंग लड़ी थी और बाणिए ब्राह्मण की साजिश था, छोटू राम भी मरवाया गया। और वापसी जमीन ले अपना हाँ, छोटू राम ने। उन्हें वापस दिवाई, छोटू राम ने जमीन वापस दिवाई। तो आज भी मेरे भाइयों, जाटो, राजपूतो, हरियाणे के शहजादो, और थम जड़ै भी रहो हिंदुस्तान में, थारा असल दुश्मन बाणिया, थारा दुश्मन बामण, थारे दुश्मन मुसलमान कोनी। मानो नहीं मानो, थारी मर्जी। तारीख ठा के देख लो, हिसाब ठा के देख लो। बाबा गुरु नानक ने सनातन धर्म छोड़ दिया, सिख धर्म बनाया। 11 के 11 गुरु खश्तरी। बामणों की तंग नजरी ता तंग आका, बामणों की मकारी ता तंग आका, उसने सनातन धर्म छोड़कर सिख धर्म अपनाया। सही है जी। बाबा गौतम बुद्ध जो कि चंद्रवंशी खश्तरी राजपूत था, उसने इन मकार ब्राह्मण बनिया माफिया की मुनाफकत और इनकी तंग नजरी ता तंग आका सनातन धर्म छोड़कर बुद्ध धर्म अपनाया। सही है जी। फिर चंद्रगुप्त मौर्य राजा जो था, उसका पोता राजा अशोका, वो सनातन धर्म छोड़कर बुद्ध धर्म अपनाया। संधू का राजा राय सासी तूर 700 साल हुकूमत करी, बुद्ध धर्म अपनाया, सनातन धर्म छोड़कर बामणों की मकारी ता। इसी चिच ना जहर दिया राजा सासी तूर ता, कब्जा कर लिया मकारी ता, फिर उसका भाई चंद्र, फिर राजा दाहिर, यो भी एक मकारी आला खेल है। आज इंडिया में यो ही मकारी भाई, ये तो सारे राजे महाराजे, ये तो गुज्जर थे। अरे भाई, कहाँ गुज्जर थे? गुज्जर म्हारे भाई हैं। राजे महाराजे खश्तरी हैं, खश्तरी ता छतरी हैं, छतरी राजा बणा, राजे की औलाद राजपूत है। छतरी हो सका, चार भाई थे, एक राजा बन गया, तीन कोनी बने। जो राजा बना वही राजपूत है। यो भाई डॉक्टर है, यो भाई जो है ना मकसद वकील है, वकील के बेटे ने वकील कहवेंगे, डॉक्टर के बेटे ने डॉक्टर कहवेंगे। राजपूत वही है जो राजा था, हैं? राजे की औलादें लड़ी, जो बाहर तै आवां थे, ना बामण लड़ा था, ना वेस लड़ा था, ना शूद्र लड़ा था, और सारे राजपूत भी कोनी लड़ा थे। सारे, ये फिर गुस्सा हुआ मेरे पर लोग, सारे राजपूत भी कोनी लड़ा थे। तो जो लड़ा थे, वो लड़ा थे। तो बात का मकसद यो है कि यो जो हिसाब किताब है हिंदुस्तान में, इन बामणों की मकारी अदाकारी, बोले ये तो सारे गुज्जर थे। फिर इसका मकसद ये किले, राजे महाराजे, फिर तो ये झूठ बोल रहे। एक बात है, सबूत के है, रांगड़ों में तमाम गोत आ, तमाम वंश आ। हाँ, इसका सबूत ये है ना कि वो म्हारे ही थे। बामण झूठ बोल रहा। तो हिंदुस्तान के राजपूतों ना जो है ना इस्तेमाल करा गया है, जाटों ना लड़वाया जा रहा है। जाट और राजपूत एक चीज है, इन इकट्ठे होका बामण और ब्राह्मण जो मकार हैं उनका मुकाबला करना चाहिए। ये राजा जैमल और जो फत्ते था, ये जो लड़ाई लड़ी थी अफगानिस्तान में, लड़े थे लोग ये। हाँ। ये कौन से राजपूत थे, कौन से छत्री राजपूत थे? दिल्ली का चौथा पावा था ये। हाँ, गुज्जर तो कोनी गए नहीं, थे गुज्जर ना। राजपूत थे ये। राजपूत गए ना। तो ये मकसद जैमल था, फत्ता था, राणा रतन सिंह था, राणा हरफूल सिंह था। हाँ। ये सारे राजपूत थे। टोटल राजपूत। टोटल राजपूत थे। देख ले, देख किस तरह जोश मारा है। यो है कासू का खानदान। अब बात सुन। मन्ने थोड़ा जिक्र करा और दिल में किस तरह इसके जो बुफारे उठे। दिल्ली में जो बने थे ना, हाँ। वह दिल्ली में गए तीन चार भाई। अच्छा। बोला भाई, उन्हें किसी ने कहा जा कुंजड़े ने गुआर है। अच्छा। उन्हें सारा ने तलवार खींच लिया उड़े। अच्छा। थे वो राजपूत। अच्छा। हिंदू राजपूत थे, वो सारे हिंदू थे। हाँ। उन्हें तो फिर और पाड़ा बना दे जोगियां ने। हाँ। अब 600 मारे कुंजड़े, 500 मारे कसाई। हाँ। 1100 का पड़ा खेत जिब दिल्ली सरनाई। अच्छा, अच्छा। हाथ बेड़ के बाणिये, भगी पड़ी लुहाई। ओए होए। बना दो। सही बात। कोट खेड़ की एरिया उल्टे झुंडपुर गांव बसाए। अच्छा। और इनकी फिर ये एक एक दो दो बसाई मैं मजा कर। अच्छा, चलो ऐसी कच्ची पक्की बात नहीं करो। अच्छा जी, ये बात यो है जी, अदब ता, एहतराम ता, नज़्म ता, ज़ब्त ता, एक दूसरे के एहतराम ता, मुजाकरात, बातचीत, अखलाक यही है, और राजपूती भी यही है, और गैर राजपूत भी इसी उस पर है ना। तो सारे भाई हैं, मुसलमान या गैर मुस्लिम, इंसानियत ही सब तै बड़ी बात है। और अल्लाह पाक राजी होवा सच बोलण ता, सच चलण पर। सही है जी? बिल्कुल। तो हमारी कोशिश है, सच बोलण की कोशिश करी, इतना भी कोनी बोल सकते हम तो भाई, डर लग गया, 5% सच बोलना, 95% कोनी बोल सकते, क्योंकि सिस्टम ऐसा है। तो फिलहाल हमारे बड़े, थारे बड़े जो बुजुर्ग आए मुल्क बना का, और जहाँ पाकिस्तान है, यो भी इंडिया, भारत, हिंदुस्तान था, जड़ा था है, वो भी इंडिया, भारत, हिंदुस्तान है। पंजाब पांच नदी ता है, सिंध संधू नदी ता है। संधू नदी का नाम संधू संस्कृत जुबान का लफ्ज है, और ये हमारे बाबे दादों ने इसका नाम रखा संधू। तिब्बत, लद्दाख, नागा पर्वत ता शुरू हुआ, यो खत्म हुआ आकर रण कच्छ मा, फिर ये पांच जो दरिया, यो पंजाब, तो यो इन दरियाओं तो कौम नस्ल कोनी होंदी, नस्ल तो हमारी खश्तरी है। सही है जी, आर्य है, राजपूत है, और जो गैर राजपूत हैं वो भी इसी का हिस्सा है। सही है, कोई ब्राह्मण, कोई वैश्य, कोई खश्तरी, कोई छतरी, और फिर कोई सनातन धर्म, बुद्ध धर्म, सिख धर्म, मुसलमान होए नहीं होए, तो एक के हम नस्ल लोग हैं। और ये जो बोली है, ये सारी संस्कृत प्राकृत की शाख हैं। ये इलाके भी एक के हैं, अपनी धरती पर आए, लेकिन ये नफरत नहीं होनी चाहिए। और सच सच है। और वह जो लड़ाई हिंदुस्तान में हुई 47 तै पहले, गलतफहमियों पर हुई, और आज भी गलतफहमियों पर है। तो ये गलतफहमी क्यों हुआ? कम अकली की वजह ता, जज्बात की वजह ता। तो बहुत मेहरबानी, शुक्रिया आपकी, बड़ी मेहरबानी अपना राणा साहब, आपने म्हारे ता टाइम दिया, यो आपकी बैठक। आप सिंध से आए, मुझे बड़ी खुशी हुई, पता चला कि आप सिंध से जो है ना, पहले हम सुनते रहे चैनल पर, तो अच्छा। आए भाई रमजान आए हुए हैं, तो अच्छा। मैं राणा अकरम से राब्ता करा, फिर भाई अफजल यूसुफ से राब्ता करा कल से। जी, जी। तो फिर ये लेके आए, आपने टाइम दिया, बड़ी मेहरबानी हमारा खानदान का और इनके मालका सुहाना का, तो ये अजीम लोग हैं। जी, जी, ये अजीम लोग हैं। जितनी भी राजपूत तंजीम है, जितनी भी राजपूत तंजीम है, वह पंजाबी जुबान का राजपूत हो, उर्दू, हरियाणवी, मेवाती, सिंधी, किसी जुबान का हो, उन राजपूत तंजीमों ने एक दूसरे के अजरक और पगड़ी और टोपी पहराने के बजाय ऐसी ऐसी जगह आना चाहिए। हैं? इन तमगे पहराने चाहिए। मैं खाली इनकी नहीं कह रहा, और बहुत हैं, किसी गांव के हो, किसी गोत के हो, उनने तो उठा जाकर वाल्टन पर उस यादगार बनवानी चाहिए। है, लेकिन उठा गायब है, वो उसके गले में टोपी, वो उसके गले में अजरक, एक दूसरे की खुंची, हम निशाने हैदर। जड़ा काम करना हो इनना, जड़ा टाइम लाना हो, सरमाया लगाना हो, दलेरी की, उठे ये लुक जाएंगे। इत्तेहाद की बड़ी है जी, इत्तेहाद तो इनने खुद खो दिया ना, 500 तंजीम है, इत्तेहाद तो इनने खुद खो रखा। नहीं मानते, ये पार्टियों में हम तकसीम है। हाँ, तो बहुत मेहरबानी जी, बहुत शुक्रिया, बहुत मेहरबानी भाई। और आपका नाम भाई? भाई जावेद। राणा मोहम्मद जावेद। छोटा भाई। छोटा भाई आपका, माशाल्लाह, आपका छोटा भाई है। और वालिद साहब का नाम? हाजी जाफर अली। हाजी जाफर अली, आपका ने बताया था। वालिद और अपना राव साहब, अपना भाई बशीर, हाँ। भाई बशीर, ये इकट्ठे जो है ना हज पे गए थे। अच्छा, हज पे गए थे, माशाल्लाह, माशाल्लाह। और जो मीर बाज का एक ही लड़का था। अच्छा, उमरा भी करा, हज भी करा, माशाल्लाह, बड़ी बात है जी। आपने जी बिरानी आओ तो बड़ी खुशी होवेगी उठा, हैं? ये मेरे गेली चलो आप। लड़का था, हाँ? शौकत। हाँ जी, हाँ। शौकत अली, वो मेरे साथ 2012 में उमरे पे गया था। वो अच्छा। इकट्ठे उमरे पे गए थे। अच्छा, आप वालिद और बशीर शौकत, हाँ जी। सही है भाई, बड़ी मेहरबानी। अच्छा भाई, तो अपना तो पता बता दे। राणा मुबीन। राणा मुबीन। मुबीन और वल्द? वकील। हाजी वकील है। हाजी वकील, दादे का नाम? नूर मोहम्मद। नूर मोहम्मद। गोत थारी? चौहान है। चौहान। चौहान, चौहान के बात है, चौहान और पंवार। ओ भाई, पंवार है, पंवार है। हाँ, पूरी बड़ी चौहान की और सब लार मलार है। अच्छा, एक और बात सुन ले, ये तो चौहान, मैं तो चौहान और पंवारों में फंस रहा, हाँ। क्योंकि चौहान, पंवार, पड़ियार, सोलंगी भाई हैं और म्हारे तूरों के भाणजे भी हैं, क्योंकि राजा आनंदपाल तो म्हारा दादा था ना, उसने फिर ये रोहतक में बसाए थे। कौन था? हैं? राजा पृथ्वी कौन था? चौहान था ना, चौहान। राजा आनंदपाल जो था ना, राजा आनंदपाल नाना था पृथ्वी सिंह का, और वो तूर म्हारा दादा था। चौहान जो थे ना और पंवार, इनका नाना था यो। राणा प्रताप सिंह और ये राणा अखूर, के नाम थे? सही है, बड़ी मेहरबानी। यो रघु जो है ना, रघु जाटू संतरेला तूर है, ये रघु म्हारा फरमान सुन रहा, लुहारी मोट लुहारी। थारे गांव पर भी वीडियो बनानी भाई, लुहारी मोट लुहारी पर। बड़ी मेहरबानी, जिसने सुना कोशिश करो, शेयरिंग करो। हाँ जी। मन्ने वो न्याज था नी, न्याज। हाँ। न्याज में कौन से, कौन सिउण का, सिउण का। सिउण का, सिउण का धन्यवाद। अच्छा। न्याज। अच्छा। वो बड़ा बोलने वाला था वो। अच्छा, अच्छा। अच्छा भाई, बड़ी मेहरबानी, बड़ी मेहरबानी। म्हारे पेज ना शेयरिंग करो और म्हारे पेज ना फॉलो करो। म्हारी कोशिश है, तारीख गायब है, उसने लेकर आवां और बतावां। बहुत मेहरबानी।